अपने स्वरूप मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। हरि बोल, श्री राधे। श्री राधे, हरि बोल। बूटे बूटे पानी लांदे, सुक्के बूटे हरे बनांदे। एह तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। एह तां माली बन के आया, मैनू वेख लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। जिथे सतगुरु चरण टिकांदे, जिथे सतगुरु चरण टिकांदे, डुबदे पत्थर भी तैरदे। गुरां दी महिमा गाई न जावे, गुरां दी महिमा गाई न जावे। त्रिलोकी इत्थे झुक जावे, त्रिलोकी इत्थे झुक जावे। रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे, रब दा ज्योति स्वरूप मैनू वेख लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे, मैनू वेख लैण दे, मत्था टेक लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। रब मेरा सतगुरु बन के आया, मैनू वेख लैण दे। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। उमापति महादेव की जय। हरि ओम नारायण, नारायण, नारायण। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ज्ञानमूलं गुरोर्मूर्तिः। मन्त्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो में माँ उसका भोग लगा जाना, कभी फुर्सत हो तो। जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जय माता दी। छतर चढ़ा सकां सोने का, ना चुनरी घर में तारूं घड़ी। ना छतर चढ़ा सकां सोने का, ना चुनरी घर में सितारों जड़ी। ना पेड़ बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ना पेड़े बर्फी का मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो जगदम्बे, निर्धन के घर में आ जाना। बाग जगाने माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर का मारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। तो दोष मैं निर्दोष माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। मैं दोष हाँ तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। जय हो। भगवान की जय। 88,000 ऋषि मुनियों के बीच माँ गंगा की पवित्र वेदी पर बैठे शुकदेव भगवान राजा परीक्षित को कहते हैं, राजन, जिस समय आकाशवाणी हुई कि ओह् कंस तुगी मारने आह्ला गोकुल दे विच बड़ा, कंस गी चिंता बनी। जेह्ड़ा बंदे ने भजन ना कीते दा होऐ, जिन्नै पाप कीते दे होन, ओह् मौती कोलू बड़ा डरदा। ओह् मरने कोलू इन्ना डरदा कि कोई स्हाब नहीं। इन्ना पता भी है कि मरना है, इ'यां बंदा झूठी आस लाइयै बेही गेदा कि अज्ज सुख औङन, कल सुख औङन, परसों सुख औङन। सुखें दी गारंटी है नहीं, पर मौत दी पक्की गारंटी। सुख ते तां औङन जे कोई पुन्न कीते दा होऐ। पुन्न बगैरा सुख लभदे है नहीं। की के संत लोक आखदे कि धन कट्ठा करो, उस धन कन्नै पुन्न कट्ठे करो। धन कट्ठा कीते दा इत्थै रेही जाना, गिनती दे साह् न, पता नहीं ओह् कुसलै मुक्की जाने। एह् शरीर भी साढ़ा नहीं, एह् शरीर भी परमात्मा ने सानू गिफ्ट ऐ दित्ती दी। जिन्न दित्ते दा उन्न खोही लैना। एह्दे च गिनती दे साह् न। जे शरीर साढ़ा होऐ ते इसी अस बुड्ढा कैह्ली होन देचै, इसी मरन कैह्ली देचै? साढ़ा नहीं ऐ, सानू थोड़े समें लेई परमात्मा ने दित्ते दा। इस शरीर कन्नै असें अच्छे कर्म करने ते परमात्मा दा भजन करना। जिस बंदे ने अपने जीवन विच अच्छे कर्म कीते दे न, परमात्मा दा भजन कीते दा ऐ, उसी कोई डर नहीं ऐ मरने दा, क्योंकि उन्नै त्यारी कीती दी। मैं सना दा कि साढ़ा कमाए दा धन साढ़े कन्नै गेटा सिद्धा बी नहीं जाना। साढ़ा शरीर साढ़े कन्नै नहीं जाना, एह् बी सड़ी जाना। साढ़े कन्नै साढ़ा कर्म जाना। जेह्ड़ा अस कर्म करा दे ना, एह् अग्गी विच बी नहीं सड़ना ऐ, एह् कन्नै उठी जंदा बंदे दे। तां जेह्ड़े समझदार लोक, ओह् अच्छे कर्म करदे, मालक दा भजन करदे। जिस बंदे ने अच्छे कर्म कट्ठे कीते दे न, उ'ऐ कमाई ऐ महाराज। तां लोक आखदे कि परम पिता परमात्मा ने सानू जिसले मनुक्ख जन्म दित्ता हा ना, ते उस समें अस उस कन्नै वचन करियै आए हे, वायदा करियै आए हे कि परमात्मा, इक बारी मनुक्ख बना, इस मनुक्ख जोनी गी 84 लक्ख जोनियां बलगा दियां न, उं'दे नंबर गै नहीं आवा दे, जेह्ड़ा असेंगी लब्भे दा। पर जिसलै सानू लब्भी गेदा, साढ़े कोल समां नहीं ऐ, इ'यां समां व्यर्थ गुआई ओड़ेआ सारा। तां आखदे ना, जिसलै रावण मरा दा हा ना, ते राम जी ने लक्ष्मण गी भेजेआ कि लक्ष्मण जा, एह् ब्राह्मण ही, एह्दे कोलू कोई ज्ञान लेई लै, बड़ा पढ़े लिखे दा विद्वान ही। ते लक्ष्मण आखन लगा, "भैया, एह् ते मूर्ख ऐ।" उन्नै आखेआ, "नेईं, हर बंदे बिच गुण बी होंदे ते अवगुण बी होंदे। मनुक्ख ओह् जेह्ड़ा अगले दे गुण लेई लै। जा एह्दे कोलू कुछ लेई लै, ज्ञान दियां गल्लां चार सिक्खी लै।" ते उस्सै समें लक्ष्मण गे, उ'नें रावण गी प्रणाम कीती। कुसा कोल बी गुण होवे ते ओह् लेई लैना। मरदे समें रावण गी पुच्छेआ कि महाराज जी, जंदे जंदे कोई ज्ञान दी गल्ल सनाई जाओ। ते रावण ने उस समें केह् आखेआ हा, लक्ष्मण, ज्ञान दी गल्ल एह् ऐ कि जिसले बंदे कोल समां होवे ना, ते उन्न अच्छे कर्म करी लैने चाहिदे। की कि मेरे कोल 10,000 साल आयु ही, पर मेरी इन्नी बुद्धि भ्रिष्ट होई गेई कि में कोई बी खरा कम्म नहीं कीता। में लोकें गी मारेआ, कुट्टेआ, शराबां पीतियां, मास खादा, बुरे कर्म कीते। समां होवे ते अच्छे कर्म करी लैने। ते जे बंदे कोल पैसा होवे, रावण आखा दा, त्रै गल्लां दस्सी आ रावण। आखा दा, पैसा होवे ते उस पैसे कन्नै पुन्न करने, पैसा कन्नै नहीं जाना, पर पुन्न तेरे कन्नै उठी आने ने। जेह्ड़ा तू उस पैसे कन्नै पुन्न करगा, ओह् तेरे कन्नै जाना। पर आखदे, कंजूस बंदे दा धन जेह्ड़ा, ओह् व्यर्थ जंदा। कंजूस बंदे दा धन व्यर्थ जंदा ते बुज्झी दी अग्गा च औरती व्यर्थ जंदी। अग्ग बुज्झी दी होवे ते तुस औरतियां देओ ते देवतें सिद्धा थोड़े पुज्जनी आ। ते कंजूस बंदा भी जोड़ी, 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 जोड़ी इकट्ठा करी जंदा, ना इत्थे सुख लैंदा ते ना अग्गे सुख लैंदा। सना दे हे ना, कोई कंजूस बंदा हा, ते कंजूस बंदे कोलों परमात्मा दे चरणें च पैसा नहीं चढ़दा। कोई कंजूस बंदा हा, मन्ने दा कंजूस, रब दे नां विच ओह्दा रपेआ नहीं लगदा। आखदे उस्सा समें ग्रां दे विच लोकें सतवाह् करवाया। जिसलै सतवाह् कराया ते लोकें आखेआ, "चलो भाई, सारा पिंड गंगा न्हाई आचै हरिद्वार।" सतवाह् कराया, हुन गंगा स्नान करी औनिए। ते बस करी लेई, ते कंजूस बंदे ने कराया भी नहीं दित्ता, ते सारे कोलू पैह्ले सीटा पर बेही, ओह् भी फ्रंट सीट पर। ओह् जिसलै पिंडा दे बंदे कट्ठे होए, आखन लगे, "यार, इन्नै कराया भी नहीं दित्ता ते सीटा पर बेही गेदा, इसी नैसा गी ख'ल्ल तुआरो।" पर महाराज जी, लगे खिच्चियै उसी गड्डी च तुआरन, पर ओह् नैसा गड्डी दा डंडा फड़ेआ, ओह् नहीं उतरेआ। ओह् इक बंदा पिंडा दा बोलेआ, कोई मोतबार आखन लगा, "लेई जाओ पापिया गी हरिद्वार, एह् भी न्हाई आग ते एह्दे भी कुतै पाप खत्म होई जाग।" चली पेई बस ते कंजूस बंदा भी चली पेआ। पैह्ली बारी हरिद्वार जा दा मुफ्त, कदें गेदा गै नहीं, कदें पैसा ते ओह्दे कोल, बेचारे कोल खर्चोए दा गै नहीं। कंजूस बंदे दा पैसा व्यर्थ ही जंदा महाराज। एह् शास्त्र आखदा। जिसलै हरिद्वार पुज्जे ते सारे आखन लगे, "चलो गंगा न्हाई लैओ।" जिसलै गंगा हर की पौड़ी पुज्जे, सारे स्नान करन लगी पे। जेह्ड़ा जेह्ड़ा स्नान करियै बाहर निकले, पंडे गी पता लग्गा, हरिद्वार आह्ले गी, कि लै भाई, गुर ग्रां दा बस आई दी हरिद्वार। एह् गुरु ग्रां केह् नां ऐ इस पिंडा दा? एह् गुग्रां। चलो, गुरु ग्रां आखने अस, एह् गुरुएं दा पिंड ऐ। गुरु ग्रां मतलब गुरुएं दा पिंड होंदा होना कदें। इत्थै गुरु रौंह्दे होने। हून ते मिगी कोई गुरु लब्भा दा निं, सब चेले। ते मेरा आखने दा मतलब ऐ, पंडे गी पता लग्गी गेआ। पंडे पैह्ले बेहियां त्यार कीती दियां होंदियां। ते गुर ग्रां दा बस आई ऐ गंगा न्हौन। पंडे ने भी बेही फड़ी, पग्ग रक्खी ते बेही गेआ पौड़ियें पर। आखन लगा, "जेह्ड़ा जेह्ड़ा बंदा न्हाइयै बाहर आवा दा, 10 रपेऽ देओ ते नांऽ चढ़ाओ।" लिखदे नी नांऽ पंडे हरिद्वार, कदें गेओ हरिद्वार नेईं? जां पिंडा च गै, चलो हरिद्वार नेईं ते कुतै इत्थै गै रावी च न्हाई लै करो। कल एड्डी बड्डी मस्सेआ हा। पैह्ले मिगी दस्सो, हरिद्वार गेदे किन्ने बंदे? सारे गै गेदे, झूठ निं मारेओ। मैं सना दा हा, पंडा आखन लगा, "भई जेह्ड़ा जेह्ड़ा न्हाइयै बाह्र औंदा जा दा, 10 रपेऽ दिंदे जाओ ते नांऽ लखाओ।" महाराज, जिसलै कंजूस बंदे ने दिक्खेआ, "भई वाह, इत्थै ते 10 रपेऽ देने पवा दा," आखदा, "मी निं न्हौना ऐ।" दस्सो, एड्डी दूरा हरिद्वार उठी गेआ, कंजूस ते है। 10 रपेऽ वास्ते उत्थै न्हा दा निं, ते पंडे गी 10 रपेऽ देने पौने। सारे आखन लगे, "यार, न्हा तौले, फिर सरां दे विच जाना।" आखदा, "मी निं न्हौना ऐ।" ओह् आखन लगे, "केह् गल्ल?" आखदा, "एह् 10 रपेऽ देने होंदे ते मी औंदा गै नेईं।" 10 रपेऽ वास्ते ओह् गंगा न्हाता निं। ते चलाक बड़ा हा, इ'यै नेह् बंदे चलाक बड़े होंदे। आखन लगा, "राती केह्ड़ी गंगा सुक्की जानी ऐ?" पंडे ने सेई जाना ते मी पंज सत्त चलोबियां बद्ध लाई लैन, 10 रपेऽ मेरे बची जाग। कंजूस ते है। महाराज, सारे सरां च गे, थक्के दे हे, बस्सा च बेहियै रुट्टी खाद्धी ते सारे सेई गे, पर उसी नींदर निं आई, क्योंकि उन्नै चोरी न्हौना। जिसलै राती बज्जे 12 ते बल्ले दी डोल चली पेआ गंगा न्हौन, ते 10 रपेऽ बची जान। सोचन लगा, जे इस हर की पौड़ी न्हाता ते सामने पंडे दी हवेली ऐ, पंडे दा मकान ऐ, कुतै न्हौंदे होई सेड़ होई ते कुतै पंडा आई निं जाए। चलो, गंगा ते सारी इक ऐ, मी ख'ल्ल न्हाई लैना। ओह् ख'ल्ल कूशा घाट चली, थोड़ी जेही ख'ल्ल। उत्थै जाइयै ते लगा कपड़े खोह्लियै चलोबियां मारन। जय गंगा मैया, जय श्री राम, जय श्री कृष्ण, इ'यै लेह् मता करदे न महाराज जी। पंडा ते निं आया, पर बंसी आह्ला आई गेआ। बंसी आह्ला ते ढिड्डां दियां जानदा ना, ओह् अंतर्जामी ही। बंसी आह्ले गी पता लग्गा कि कंजूस बंदा, इन्न कदें बी कुतै अच्छे कम्मां च पैसा निं लाए दा। चलो हां, अज्ज दा तमाशा लैचे थोह्ड़ा जेहा। बंसी आह्ले ने पग्ग बन्नी, बेही फड़ी, पंडे दा रूप बनाया ते कंढे खड़ोई आखला, "जजमान जी, न्हाइयै बाह्र आओ, नांऽ लखाओ ते 10 रपेऽ देओ।" मी आखेआ, गुरु ग्रां दा 52 सुआरियां आइयां हां ते कुंजे दे पैसे आए, इक सुआरी कुद्धर गेई? महाराज जी, जिसलै दिक्खेआ कंजूस बंदे ने सामने पंडा, ते गंगा दे विच बड़े दा, ओह् जनवरी म्हीना ते ठंड। जिसलै सामने पंडा दिक्खेआ, पंडा आखा दा, "जजमान जी, बाह्र आओ, नांऽ लखाओ ते 10 रपेऽ देओ।" आखन लगा, "ओ पंडेआ, तुगी राती बी नींदर हैनी?" आखन लगा, "जे जजमाना गी नींदर निं ते पंडे गी कुत्थूं होनी?" हून ओह् भगवान, भगवान ते अंतर्जामी होंदे। आखदा, "बाह्र आ भाई, 10 रपेऽ दे ते नांऽ लखा, बाकी आह्लें सारें देई ओड़े ते तूं गै रेही गेदा।" आखदा, "नेईं औना बाह्र, जा जो करना कर लै।" ओह् महाराज, कड़ाके दी ठंड, 10 रपेऽ देने, नेईं बाह्र निकला। भगवान ने सोचेआ, इन्नै मरी जाना ठंडा च, कंजूस ते है ही। आखा दा, "जे 10 रपेऽ देने होंदे ते में घरा निं औंदा, में नेईं देने, जा जो करना सो कर।" ओह् भगवान ने आखेआ, "यार, इ'यां कर, चल नेईं दे ते दुहार लखाई ओड़, तूं नांऽ लखाई ओड़, दुहार लखाई ओड़, ते में आपे कुतै पिंड चक्कर लांग ते उसलै देई ओड़ेआं, जे तेरे कोल नेईं ते।" आखन लगा, "एह् गल्ल करियै में नांऽ गै गलत लखाई ओड़ेआ।" चलाक ते बड़ा है ना। आखना, "में ड्रैस गै गलत देई ओड़ना, कुत्थूं 10 रपेऽ लैन औग?" 10 बास्तै थोड़ी एड्डी दूरा पंडा औन लगा। पर पंडा होंदा ते नेईं ना औंदा, ओह् ते भगवान हा। बाह्र आया, बिच बी ठंड लग्गा दी ही, नांऽ लखाया, 10 रपेऽ दुहार लखाई आया। बड़ा मन दुखी होया, आखन लगा, "10 रपेऽ कर्जा चढ़ी गेआ, 10 रपेऽ कर्जा चढ़ी गेआ।" बाकी आह्ले राम राम जप्पा दे, जय गंगा मैया जप्पा दे, ते ओह् इ'यै जप्पी गेआ, "ओहो, 10 रपेऽ कर्जा चढ़ी गेआ।" एह्दी गै रट्ट लाई। गड्डी आई गेई घर। जिसलै पिंड गड्डी आई, नांऽ लखाई आए दा हा, देइयै निं आए दा। ते घरै आह्ली ने सोचेआ, "शुक्र ऐ कुतै पैह्ली बारी गंगा न्हौन गेआ।" उन्न बचैरी ने अग्गें दरोआजे बिच welcome लिखे दा, फुल्ल फल्ल पाए दे चित्तरे दा। जिसलै बस आई ते घरै आह्ली आखदी, "रुको, रुको, रुको, मिगी तेल चोई लैन दे।" आखदा, "दफा हो पिच्छें, तेल चोआ दी, तुगी निं पता 10 रपेऽ दुहार चढ़ी ऐ?" ओह् आखन लगी, "10 रपेऽ दुहार कैह्दा चढ़ी ऐ, केह् होई गेआ?" आखन लगा, "पंडा निं ऐ हरिद्वार आह्ला, ओह् न्हौने दे 10 रपेऽ लै दा हा ते नांऽ लिखा दा हा, ते उत्थै मी दुहार लखाई आया।" आखन लगी, "देई निं आया?" आखन लगा, "देना कैह्ली ही? कदें अग्गें तूं मिगी दिंदे दिक्खेआ?" आखन लगी, "कोई गल्ल निं, पिंड साढ़ा पंडा ओह्, ते कोई गल्ल निं, जे 10 रपेऽ दुहार लिखियै कुतै औग ते आपे 50 रपेऽ देई ओड़गे।" आखदा, "दफा हो परे, 50 देआ दी, मी 10 निं देई आया, तूं 50 देआ दी।" महाराज, कंजूस बंदा, कंजूस बंदे दा पैसा लगदा ही नेईं जेह्का। महाराज जी, केह् होआ कि जिस मौके नांऽ ते लखाई आए दा हा ते बड़ी रौह्न लगी पेआ। इक दिन बाह्र चबूतरे उप्पर कुतै ताश खेला दा हा ते भगवान आई गेआ। भगवान ने कोई रेला थोड़े औना जां कुसै दी ड्रैस पुच्छना हा, ओह् ते अंतर्यामी ही। भगवान ने जिसलै पंडे दा रूप धारेआ ते उत्थै ग्रां दे बिच प्रगट होई गेआ। जिसलै दिक्खेआ सामनै पंडा, ताश छोड़ी ते नट्ठा करै। आखन लगे, "एह् ते बला पिंड आई गेई ऐ, एह् ते मेरे घर गै आवा दा हून।" दौड़दा घर गेआ, घर आह्ली गी आखन लगा, "फटोफट रजाई लिया ते सुट्ट मेरे उप्पर।" ओह् आखन लगी, "होई केह् गेआ, कुतै बखार होई गेआ, केह् होई गेआ? कुतै बखार होई गेआ, कैह्दे वास्ते रजाई सुट्टी?" आखन लगी, "जल्दी कर, सुट्टने आह्ली गल्ल करो, पंडा आई गेआ हरिद्वार आह्ला।" आखन लगी, "कोई गल्ल निं, पंडा आई गेआ, रुट्टी राटी खलाने आं, पानी पलैने आं, कोई दक्षिणा दे।" "ओह् चुप्प मार बेहियै, दक्षिणा दे, तूं रजाई सुट्ट मेरे उप्पर।" ओह् महाराज, ओह् अप्रैल म्हीना, ओह् गर्मी, हून बई जनानी ऐ, मन्नने ते पौनी। कंजूस बंदे दे पल्ले पेदी। उन्न जिसलै रजाई सुट्टी ते महाराज ऐसा साह् डक्केआ। आखन लगा, "इक होर सुट्ट।" उन्न दूई रजाई बी सुट्टी ओड़ी। आखन लगा, "हून तूं इ'यां कर, पावा फड़ ते रोन लगी पौ। खट्टा दा पावा फड़ ते रोन लगी पौ।" आखन लगी, "ओह् कैह्ली?" आखन लगा, "पंडा आवा दा ही, जिसलै घर आंदा ते आखन लगा, आखेआ होई गेआ कम्म मेरे घरा दा।" महाराज जी, कंजूस बंदा। ओह् आखन लगी, "इन्ना स्यापा कैह्ली करना, देई ओड़ने आं 10 रपेऽ।" आखदा, "चुप कर, 10 देआ दी, में हरिद्वार निं देई आंदा, तूं जेह्ड़ा कम्म मी आखा दा ओह् कर।" हून जनानी मन्नने पौनी। ओह् बचारा साह् डक्कियै ते लत्तां खलारियै गेआ सेई, ते घर आह्ली ने पावा फड़ेआ ते झूठी गै रोन लगी पेई। रोआ दी, ओह् रोन ते तां औंदा जे मरे दा होंदा ते। खरा भला रजाई च पुट्ठा पेदा, ओह् रोवे कि'यां? इन्ने धोड़ी भगवान आई गे पंडा बनियै, आखन लगे, "ए जजमान जी।" जिसलै उन्नै आखेआ ना, "ए जजमान जी," ते घर आह्ली आखन लगी, "आवा दा ही अंदर, केह् करना?" आखना, "रोने आह्ली गल्ल कर, तू रोना शुरू कर बस।" ओह् बचारी रोन लगी पेई। भगवान आई गे, आखन लगे, "जजमान जी।" घर आह्ली बचारी रोंदी रोंदी आई बूहे च। भगवान रूपी पंडा पुच्छन लगे, "कुत्थै न जजमान होर?" आखन लगी, "केह् करना, बाह्रा आए ते इ'यां अटैक गै होआ।" अजकल अटैक बी होआ दे, अटैक होआ। ते भगवान आखन लगे, "फिर ओह् है?" आखन लगी, "ना, कुत्थै आए हे, पूरा होई गेआ।" महाराज जी, स्यापा बनी गेआ। पंडे लेई 10 रपेऽ लैन आए दा ते अटैक होई गेआ। कंजूस बंदा हा। इन्ने धोड़ी भगवान की आखन लगे, आखन लगे, "कोई गल्ल निं, जे जजमान पूरा होई गेआ ते मी थुआढ़ा बदेसरी पंडा एड्डी दूर आए दा, हून मी लकड़ी देइयै गै जाङ।" स्यापा बनी गेआ। आखन लगा, पंडा बाह्र बेही गेआ। ते लकड़ी देइयै जाङ। घर आह्ली अंदर गेई, आखन लगी, "मोया, निकल बाह्र, कड्ढ 10 रपेऽ।" ओह् आखा दा, "लकड़ी देइयै जाङ।" आखा दा, "देन दे, चुप कर तूं, तूं रोंदी रौह् बस, आपें चली जंदा ऐ।" जंदा ते तां जे पंडा होंदा, ओह् ते भगवान हा। भगवान ते ढिड्डे दियां जानदा। भगवान गी बी पता नेईं मरे दा ते घर आह्ली गी बी पता नेईं मरे दा। उस्सै समें महाराज केह् होआ, ओह् जिसलै रोआ दी ही ते आले दुआले आह्ले, गली म्हल्ले आह्ले कट्ठे होइयै आखन लगे, "केह् होआ भरजाई?" ते हून सामने हा बैठे दा पंडा, केह् बोले ओह्? ओह् बी इ'यां रोआ दी ही, आहो, ते उ'नें आखेआ, "ओह् इ'यै बुरा आखने होई गेआ।" ओह् बी निं बेचारे अंदर बड़े, आखन लगे, "जल्दी उसी मिस्त्री बुलाओ ते पेड़ बनाओ, 4 बज्जने आह्ले न, संस्कार करी ओड़चै।" महाराज जी, बाहर पेड़ बनन लगी पेई, अर्थी बनन लगी पेई। लोक सारा पिंड कट्ठा होई गेआ, अंदर कोई निं जाए, सोचेआ होई गेदा होना कम्म। घर आह्ली ने फिर आखेआ, "देई ओड़चै 10 रपेऽ।" आखेआ, "चुप रह, 10 रपेऽ देआ दी, तू रोने आह्ला कम्म कर।" ओह् बेचारी रोई जा दी। इन्ने चिरै च महाराज केह् होआ, सारा पिंड कट्ठा होई गेआ, अर्थी त्यार होई गेई ते ग्रां दे जेह्ड़े बड्डे स्याने मोहतबार हे, आखन लगे, "भई जिन जिन मूंह दिक्खना दिक्खी लैओ भई।" ते मूंह दिक्खना कोह्दा, ओह् ते खरा बड़ा पुट्ठा पेआ। "जिन जिन मूंह दिक्खना दिक्खी लैओ।" घर आह्ली आखन लगी, "पैह्ले मियें दिक्खना, भई चलो मनानी आं, मत मन्नी आए।" घर आह्ली गेई, रजाई चुक्की, आखन लगी, "मोया दे 10 रपेऽ, खरा रौह्का, नेईं ते लेन लगे नी पिंडा आह्ले।" आखन लगा, "नेईं देने, लेंदे ने ते लेन दी। जे मी 10 रपेऽ देने होंदे ते हरिद्वार निं जाई जंदा?" महाराज जी, नेईं मन्ना दा, कंजूस बंदा। भगवान ने सोचेआ, भला ठीठ बंदा बड़ा, 10 रपेऽ वास्ते मरने दा त्यार होई गेआ, अर्थी बी बनी गेदी, पूरा पिंड कट्ठा होई गेदा। उस्सै समें भगवान आखन लगे, "भई, मी थुआढ़ा पंडा, पूरे पिंडा दा, ते मिगी मूंह दिक्खी लैन देओ। ते चलो, मियें मनाना।" भगवान अंदर गे, दरवाजा बंद कीता, रजाई चुक्की। भगवान ने आखेआ, "ओह् फूकन लगे, निं देने 10 रपेऽ?" नेईं। आखदा, "फूकी ओड़, निं होंदे।" आखदा, "फूकी ओड़, निं होंदे।" आखदा, "निं देने?" आखदा, "नेईं देने।" महाराज जी, फकूने गी त्यार होई गेआ, 10 रपेऽ निं दित्ते। उस्सै मौके पंडे दे बिच्चू बंसी आह्ला प्रगट होई गेआ। आखन लगा, "वाह भाई, मन्नने पौग, कंजूस बंदा होवे ते तेरे जेहा होवे, तेरे जेहा कंजूस होवे ते तां बी मिगी दर्शन देई ओड़नी, जां ते कंजूस फिर इ'यै लेह् बनी जाओ ते लोक फूकी ओड़न, 10 रपेऽ निं देने, ते जां फिर इन्ने दानी बनी जाओ राजे बलि आंगर के भगवान गी नौकर बनाई लैओ।" ते तां भगवान, दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, कदे आ साडे बेड़े। दिल दिया मैहरमा, दिल दिया साइयां, ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े, मैहरमा, दिल दिया, ओ कदे आ साडे बेड़े, ओ आ साडे बेड़े। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, तेरे नाल प्रीतां मैं लाइयां, तेरियां मैं हाय बंद सदाइयां, तेरियां मैं हाय पिता मैं जंगल बेलां रोई। जंगल बेलां रोई। तूं सारा जहान वे। तूं सारा जहान वे। दया कर बेड़िया, कर बेड़िया, मैं एक बारी आजा मेरे गोरी वाले साइयां। आजा मेरे गोरी वाले साइयां। द्वारकानाथ साईं मेरे, नाथ साईं मेरे। नारायण राधे, नारायण राधे। कदे मैं बंद करां अक्खां दियां बारियां, बंद करां अक्खां दियां बारियां, तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां, तेरे लेई केई रातां बैठ के गुजारियां। किते आ कमली ते आना, किते आ कमली ते आना, किते आ। हून 2 मिंट पानी पलैने आह्ले बंद करो। जिसलै भजन होंदा उसलै पलाया करो। कथा होंदी होग कोई घैंटा इक। हरि ओम नारायण। मैं सना दा हा, भक्तें बिच इक भक्त नामदेव। आखदे भक्तें दे अंग संग भगवान रौंह्दे। भगवान आखदे भक्तें दे पिच्छे में इ'यां फिरना जि'यां इक बरसूट दे पिच्छे गौ माता फिरदी। संतें च इक संत नामदेव होए। नामदेव सीमा जाति दे हे, कपड़े रंगने ते बेचने। इक दिन मां ने कपड़े दी गंढ सिरा पर रक्खी, "जा बच्चू बेची आ।" हून नामदेव गी भगवान कन्नै लगन ऐ, बंसी आह्ले कन्नै। संत नामदेव गी भगवान कन्नै लगन ऐ। लगन बड़ी डाढी होंदी महाराज जी, जिदे हड्डें बिच भगवान बस्सी जाए ना, ओह् भगवान बगैरा नहीं रेही सकदा, ते ना ओह् सत्संग बगैरा रेही सकदा। भामें 20 मीलें दूर उप्पर सत्संग होवे, ओह् उत्थे पुज्जी जंदा जिसी भगवान कन्नै लगन। ते जिसी नेईं लगन, ओह् बेचारा खरे कोई गुआंढी बी नेईं पुज्जी। भगवान आखदे, जिस उप्पर राम नाम दी कृपा ऐ, राम नाम दी मोहर लग्गी दी ऐ, उसी मी 40 मीलें उप्परा दूरा इत्थै सद्दी लैना ऐ। पर जेह्दे पर राम कृपा निं, ओह् ग्रां दा बी चलियै इत्थै निं आई सकदा। ओह्दे हुक्म बगैरा कि'यां आना महाराज? संत नामदेव गी लगन ऐ, कपड़े बेचन जा दा, ते रस्ते बिच कुतै सत्संग होआ दा हा। कपड़े दी गंढ छोड़ी ते सत्संग च गई लगन। सत्संग सुनेआ, सामी प्रसाद खादा, लंगर खादा, क्योंकि जित्थे सतवाह सत्संग होंदे, उत्थे लंगर भी होंदे, उत्थे लंगर भी होंदे जरूर। जेह्ड़ा अन्न दान करदा ना, उसी जमदूतें दा ते जमराज दा मूंह निं दिक्खने पौंदा। एह् साढ़े स्कंद पुराण च लिखे दा। अन्न दान करने आह्ला नरक निं जंदा। कुसै गी रुट्टी दा ग्राह जरूर खलाना। भगवान अग्गें प्रार्थना करनी, "भगवान, मी खलाने आह्ला बना, मी खाने आह्ला निं बना। मेरे घर कोई रोज लंगर भंडारे चलदे रौह्न।" एह् मंगना भगवान दा। मी कुसा दी चुल्ली पर निं बवां, मेरी चुल्ली पर रोज कोई साधु ब्राह्मण आवे। आखदे उस्सा समें नामदेव सत्संग सुनेआ, लंगर खादा ते लंगर खाइयै ते गंढ चुक्की ते घर चली गेआ। मां ने आखेआ, "तू कपड़ा बेची निं आया, तू कपड़ा बेचेआ निं ऐ। हून बेचे ते तां जे कुतै ग्रां बिच जाए बेचन।" ते ओह् ते सत्संग च बेही जंदा हा, गंढ धरियै सत्संग सुनना, प्रसाद खाना ते घरा ही। लगन ही भगवान कन्नै। हून सत्संग च थोड़ी कोई कपड़े खरीददा। मां ने निक्खरेआ, डांटेआ, "मड़ा, तूं रोज गंढ बज्झी दी लेना, ते जि'यै लेई बज्झी दी लेना, इ'यै लेई बज्झी दी बापस लेई आना। तूं बेचदा निं ऐ? जे तेरे कोलों नेईं कोई लैंदा ते दुहारे देई आगा।" मां ने जिसलै निक्खरेआ ते आखन लगा, "देई आ दुहारे।" मां आखन लगी, "देई आ।" गंढ चुक्की ते फिर चली पेआ। हून नामदेव गी कन्ना कन्ना च भगवान लभदा। गंढ लेई ते फिर गेआ बेचन। महाराज जी, केह् होआ? आखदे, नदी दा कंढा हा ते उत्थे बेहियै ते कीर्तन करन लगे, कल्ला गै बेहियै। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। कल्ला गै कीर्तन करन लगे। नामदेव दे कन्नै पत्थर भी कीर्तन करदे। जिसलै न्हेरा पौन लगा ते नामदेव इक पत्थरा गी जामन खलैरी आए, गुआई। पत्थरा गी आखा दा, "भाई, मेरी कपड़े दी गंढ बेची ओड़ेआं, हफ्ते बाद च मी पैसे लेई आ।" नामदेव गी पत्थर विच भी भगवान दे दर्शन होए। होंदे न महाराज जी, जिसी लगन होवे उसी होंदे। प्रहलाद गी कीड़ी विच भी राम लभदा। इक पत्थरा गी जामन खलैरी आया, आखन लगा, "ठाकुर जी, कपड़े बेची ओड़ेओ, हफ्ते बाद च भी पैसे लेई आंग।" नमीं कपड़े दी गंढ नदी दे कंढे सोड़ियै ते घर आई गेआ। मां ने पुच्छेआ, "बेची आया?" आखन लगा, "देई आया दुहारे।" "पैसे कदूं?" आखन लगा, "इक हफ्ते बाद।" इन्ने चिरै कोई पिच्छुं आया, आखन लगा, "पैसे कुत्थूं थ्होने? ओह् नमीं गंढ है कपड़े दी, लोक लेई गे चुक्की, मुफ्त गै लेई गे।" आखदे, जेह्ड़ा जोड़ी ऐ ओह् सोड़ी ऐ, जेह्ड़ा देई ऐ ओह् लेई ऐ। एह् जेह्ड़े संत होंदे, लटान आए दे होंदे। इ'नेंगी पता कि इत्थै मता चिर ते रौह्ना निं, इ'यां थोह्ड़े दिन रौह्ना। कु'न इत्थै सानूं रौह्न देआ दा? धरती सरां महाराज जी, केईं इत्थूं चली गे ते केइयें अजें औना। अज्ज एह् ग्रां थुआढ़ा, होर 10-20 सालें च कुसै होर दा होई जाना। पर अच्छे कर्म करो, अच्छे कर्म इन्ने कट्ठे करी लैओ कि तुसेंगी अग्गें जाइयै बी दुख निं मिले। जेह्ड़ा पुन्न करियै जंदा, उसी दुख निं मिलदा महाराज जी। दुख मिलदा गै उसलै जिसलै साढ़े कर्म भैड़े होंदे। रब दा नांऽ नेईं लैना, एह् बी बड़ा बड्डा पाप ऐ, सब तों बड्डा पाप ऐ। जिन्न असेंगी मनुक्ख बनाए दा, उसी याद नेईं करना पाप निं ऐ? उस्सा समें महाराज जी जिसलै आखेआ कि ओह् कपड़े दी गंढ लेइयै लोक, नमीं ही, कुत्थूं थ्होने पैसे? ते मां ने निक्खरेआ, डांटेआ। जिसलै मां सोटी लेइयै मगर लग्गी ते आखन लगा, "मां, मिगी मारेआ निं, हफ्ते बाद च तुगी में पैसे देई ओड़ने।" विश्वास है ना? हफ्ता होया ते मां ने आखेआ, "जा पैसे लेई आ।" उस्सा नदी दे कंढे गेआ, जिस पत्थरा गी जामन खलैरे दा है ना, उस पत्थरा गी आखन लगा, "ठाकर जी, देई ओड़े कपड़े, देओ मेरे पैसे, किन्ने दे बेचे?" ते महाराज जी, इतिहास ऐ कि संत नामदेव दी खातर ओह् पत्थर सुन्ने दा बनी गेआ। दिक्खो भजन दा कमाल महाराज। ते कलयुग दी गल्ल ऐ, कोई मते चिरै दी गल्ल निं। लोक आखदे कलयुग च भगवान निं लभदा, कलयुग च सौखा लब्भी जंदा। सारें कोलू असान जेह्ड़ा कलयुग च भगवान लभदा। नामदेव दी खातर ओह् बट्टा सुन्ने दा बनी गेआ। नामदेव ने ओह् सुन्ने दा बट्टा लेआ ते इ'यां दसदा दसदा लोकें गी आवा दा हा, चलाक थोड़े जेह्ड़ा कोई सपालियै लेआंदा। साढ़े थुआढ़े जेहा होंदा ते खरे कुतै सटाले दी पंडा गै सपालियै आंदा। पर इ'यां दसदा दसदा आवा दा हा, चलाक बंदा रब्ब गी निं पाई सकदा। दो बंदे रब्ब गी निं पाई सकदे, इक जेह्दे अंदर मैं होवे ते इक जेह्ड़ा चलाक होवे। इ'नेंगी रब्ब निं लभदा। इं'दे लेई रब्ब दे घरा दे दरोआजे बंद होई गेदे न। जिन्ना सिंपल और सादा बंदा होग, इन्ना रब्ब दे लाग्गे होग। अपने आप गी खट्टियै रक्खना, इन्ना खट्टियै रक्खना कि कुसै गी एह् बी निं पता लग्गे कि तुस रब्ब दा नांऽ लैंदे। फिर गल्ल बननी ऐ महाराज जी। मैं सना दा हा कि उस्सा समें नामदेव सुन्ने दा पत्थर लेइयै घरा गी आवा दा हा, जिसलै मां ने दिक्खेआ कि सुन्ने दा बट्टा लेई आया। मां आखन लगी, "आ मेरा नामा बड़ा चंगा, दे बच्चू, एह् सुन्ने दा पत्थर ही।" इ'यां बेचारे गी कोई पुछदा नहीं ही, पर जिस दिन सुन्ने दा पत्थर लेआंदा ते उस दिन मां बी उसी गले ला दी। एह् संसार ऐ महाराज जी, इन्ना चिर तुस इ'नें लोकें गी सैल लग्गा दे ओ, जिन्ना चिर तुस कमाइयै देआ दे ओ, जिन्ना चिर थुआड़ियां लत्तां चला दियां, इन्ना चिर तुस इ'नें लोकें गी सैल लग्गा दे ओ। जिस दिन लत्तें जवाब देई जाना, कमाइयै देना बंद करना, ते इ'नें तुसें पुच्छना बी हैनी। एह् बी कुतै चैक करियै दिक्खी लैएओ। एह् दुनिया मतलबी ऐ महाराज जी, इक भगवान गै इंसान दा अपना ऐ, जेह्ड़ा औखे टैम बी बंदे दा साथ दिंदा। आखदे उस्सा समें मां आखा दी, "बच्चू, एह् सुन्ने दा बट्टा मिगी देई ओड़, कुत्थूं लेई आया?" ते नामदेव आखा दा, "मां, एह्दे कोलों इन्ना सुन्ना तुआरी लै जिन्ने दे तेरे कपड़े हे। लालच निं करेआं, लालची बंदे दे हत्थ कुछ निं होंदा। इन्ना सुन्ना तुआरी लै जिन्ने दे कपड़े हे।" मां ने नामदेव कोलों पत्थर सुन्ने दा खोही लेआ। जिसलै मां दे हत्था च गेआ ते ओह् बट्टा बनी गेआ। नामदेव दे हत्था च आंदा ते सुन्ना बनी जंदा। परमात्मा ने सारे टब्बरा दा कुतै ठेका थोड़े लेदा। परमात्मा ने ते ओह्दी हैल्प करनी ही जेह्ड़ा ओह्दा नांऽ लैंदा। नामदेव दे हत्था च जंदा ते सुन्ना बनी जंदा, घर आह्लें दे हत्था च जंदा ते पत्थर बनी जंदा। जिसलै घर आह्ले आखन लगे, "मोआ सारी दिन सत्संगें च रौंह्दा, साधुएं कोल बेही रौंह्दा, कुतै जादू सिक्खी आए दा।" एह् दुनिया महाराज जी, जे अच्छा कम्म करगे ओ ते जीन इ'नें तां निं देना, ते माड़ा करगे ओ ते जीन इ'नें तां निं देना। आखदे, आखन लगी, "मोआ सारी दिन संतें कोल बेही रौंह्दा, कुतै जादू सिक्खी आए दा, सुन्ने दे बट्टे बनांदा ते बट्टें दे सुन्ने बनांदा।" घरा आह्ले नामदेव गी धक्के मारे ते घरा कड्ढी ओड़े। "जा दिक्खने आं तूं रुट्टी कुत्थूं खन्ना। रुट्टी अस कुसै गी देआ दे आं, अस कुसै गी रुट्टी देआ दे आं?" महाराज जी, हर कोई जिसलै दुनिया च औंदा ऐ ते ओह्दी रुट्टी परमात्मा ने पैह्ले लाई ओड़ी दी होंदी ऐ। "दिक्खने आं तूं रुट्टी कुत्थूं खन्ना।" घर आह्लें कड्ढी ओड़ेआ। जिसलै घर आह्लें कड्ढी ओड़ेआ ते ओह् दुखी थोड़े होआ बेचारा। दुखी ते ओह् होवे जिसी भगवान दा भरोसा, ओह् दुखी होंदा। जिसलै घर आह्लें कड्ढी ओड़ेआ ना, ते पिंडा कोलू बाहर उन्न कक्खे दी कुल्ली पाई लेई, ग्रां कोलू बाहर। ते बस माला फड़ी ते राम राम जपन लगी पेआ। संत बंदा हा भोला भाला। राम राम जपन लगी पेआ। इक दिन बेचारा कुतै कुल्ली च जोत बाली दी ही, ते जिसलै भुक्ख लग्गनी ते ग्रां च जाना, दो रुट्टियां मंगनियां ते खाई लेइयै ते राम राम जपना। खलासी होई जमदूतें कोलू। आखदे उस्सा समें जोत बालियै कुतै ग्रां गेदा हा, पिच्छे कुल्ली गी अग्ग लग्गी। जिसलै कुल्ली गी अग्ग लग्गी, कुल्ली सड़ा दी ही, पिंडा दे लोकें सोचेआ, "गरीब बंदा बेचारे गी घरा कड्ढी ओड़े दा ऐ, चलो कुल्ली ते सड़ी गेई, एह्दा समान गै बचाई लैओ, होने कोई दो चार सूट बेचारे कोल।" लोक समान बचा दे हे। जिसलै नामदेव बाहरा आया, दिक्खेआ कुल्ली सड़ी गेई ते लोक समान बाहर कड्ढा दे। नामदेव ने सोचेआ, "चलो समान बी सड़े दा होग ते खलासी होई जा।" लोक बाहर कड्ढा दे, नामदेव चुक्की चुक्की फिर अग्गी च सुट्टा दा। "भगवान, जे फूकना चाहना तूं ते मिगी बचाइयै गै लोड़ ऐ।" अग्गें घर आह्ले नराज हे, फिर पूरा पिंड नराज होई गेआ, फिर पूरा ग्रां गै खलाफ होई गेआ। आखन लगा, "बड़ा संत बने दा, दिक्खने आं हून कुत्थूं रुट्टी खंदा ऐ, कोई मदद निं एह्दी करनी।" उद्धरा आई गेआ पोह् म्हीना, जनवरी म्हीना, स्याल, ते उद्धरा कुल्ली गेई सड़ी। सारा ग्रां दिक्खा दा तमाशा, आखा दे, "बड्डा महात्मा बने दा, दिक्खने आं हून ठंडा च कि'यां रौंह्दा।" सुनेओ, उस्सै समें नामदेव माला फेरा दा हा, ठंड कड़ाके दी पवा दी, उप्परा कक्कर पवा दा, नाम राम राम जप्पा दा, पिंडा दे लोक कोठे उप्परा चढ़ी चढ़ी झागियां ला दे। बड्डा संत बने दा, दिक्खने आं हून केह् करदा। महाराज जी, जिसलै लोकें ताने मारे ना, ते भगवान कोलू रौह्न निं होया, बंसी आह्ले कोलू रौह्न निं होया। भगवान अपने भगतें दे अंग संग होंदा। भगवान ने सोचेआ, बेचारे दा कोठा सड़ी गेदा, कुल्ली सड़ी गेदी ऐ, लोक तमाशा दिक्खा दे न, जे एह् ठंडा च मरी गेआ ते मेरे नां गी कलंक लग्गी जाना। लोकें आखना, "बड़ा बंसी आह्ला, बंसी आह्ला करदा हा, कुत्थै गेआ बंसी आह्ला एह्दा?" भगवान कृष्ण ने मिस्त्री दा रूप बनाया, हत्था च देसी कांडी फड़ी ते नामदेव दे कोल आई गेआ भगवान। एह् आखा दा भगवान, मिस्त्री बनियै आखा दा नामदेव कोल, "भाई, कुसा ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" ते नामदेव माला फेरा दा। हून बोले ते तां जे बेचारे दे पल्ले कुछ होवे, बलोंदा ते तां जे पल्ले कुछ होवे। फिर भगवान ने आखेआ, "कुसा ने कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव गी ठंड लग्गा दी ही, उद्धरा माला जप्पा दा हा। नामदेव आखा दा, "ओ मिस्त्री, मेरी जान निं खा, तुगी निं पता में माला जप्पा दा, कोठा बनाना ते जा पिंडा बिच लोकें दे बना, मेरे सरैह्ने निं इत्थै रौला पा।" भगवान आए दे कोठा बनान, नामदेव झल्ला दा निं। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, संत लोक होंदे, ओह् कुसा पर डिपैंड निं होंदे, ओह् अपने मुरली आह्ले पर डिपैंड होंदे, ओह् अपने बंसी आह्ले पर डिपैंड होंदे, उ'नें कुसा दी परवाह निं। पक्की गल्ल, ओह् इन्ने भरोसा करदे भगवान उप्पर, उ'नेंगी पता ऐ कि दुनिया अज्ज बदली सकदी ऐ, पर मेरा बंसी आह्ला निं बदलदा, ओह् कदें निं बदलदा, क्योंकि वो गरीबों का यार है, वो दुखियों का यार है, वो बेसहारे दा सहारा। उस्सा समें महाराज जी, भगवान ने पिंडा दे दुआले फराटी मारी, लोकें दे कोठे थोड़े भगवान बनान आए दा हा, भगवान ने ते नामदेव दा बनाना हा। उस्सा मौके भगवान आए, फिर आए नामदेव कोल। भगवान ने सोचेआ, अंतर्जामी ही, बेचारे दे पल्ले कक्ख निं, तां निं बोला दा। भगवान ने आखेआ, "भाई, कुसा ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ, कुसा ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" नामदेव घेसला होए दा हा, माला ते जप्पा दा हा, पर घेसला होए दा हा। जरूरत ते है ही कुल्ली दी। नामदेव ने आखेआ, "थोड़ा जेहा होर सस्ता होई लैन दे।" भगवान ने आखेआ, "कुसा ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ।" गांदे बी है नी भजन, "नामदेव दी बनाई सपरी ते धन्ने दियां गवां चारियां।" इस कलयुग दे विच आखदे उस्सा समें भगवान ने जिसलै आखेआ, "कुसा ने दोबारा कोठा बनाना ते बनाई लैओ," नामदेव आखन लगा, "मिस्त्री, बनाना ते बनाई ओड़, पर दुहार थ्होना निं ओ भ्रा, पैह्ले गल्ल कीती दी खरी होंदी, क्योंकि मी कुत्थूं देना दुहार, मी ते सारी दिन राम राम जपना ई, बाद च आखगा दे ते मेरे कोला निं ओ दुहार।" भगवान ने आखेआ, "चलो मन्नी ते गेआ ना, ते लोड़ बी ऐ, इन्न मरी जाना ठंडा च, लोक दिक्खा दे तमाशा।" उस्सा समें महाराज जी, भगवान आखा दे, "चल, जिसलै होग उसलै देई ओड़ेआं।" आखन लगा, "भ्रा, गलत गल्ल ऐ, पैह्ले मेरियां शर्तां सुनी लै।" नामदेव आखन लगा, "मिस्त्री सुनदा शर्तां ते मिस्त्री कु'न बने दा? बंसी आह्ला।" भक्तें दी खातर ओह् सब कुछ बनी जंदा महाराज, नाई बी बनी जाओ भक्तें दी खातर। केह् आखा दा मिस्त्री, गल्ल सुन मेरी। नामदेव आखा दा, "मिस्त्री, गल्ल सुन मेरी, भ्रा, कोठा बनाना ते बना, दुहार थ्होना निं ओ, ते मटीरियल बी तू घरा लेआना ई, ओह् बी निं देई सकदा। बनाना ई ते बना, ते इक गल्ल होर ही, तू आखगा मेरे कन्नै हत्थ पुआ ते में ओह् बी निं ओ पुआना, क्योंकि में सारी दिन माला जपने आह्ला साधु आं। बनाना ई ते जा बना, नेईं बनाना तेरी मर्जी।" महाराज, जेह्ड़े भगत होंदे, ओह् भगवान दी परवाह निं करदे ते लोकें दी करदे। भगत इन्ना डिपैंड होई गेदा होंदा रब्ब उप्पर, ओह्दे अंग संग रब्ब होंदा महाराज जी, उसी निं कुसै दी फिकर होंदी। फिकर इन्ना चिर गै मनुक्ख गी होंदी जिन्ना चिर ओह् भगवान दा निं बनदा। जिसलै ओह् भगवान दा बनी जंदा, फिर उसी आले दुआले भगवान लब्भन लगी पेदा होंदा। ओह् जिद्धर जंदा, उद्धर उद्धर गै भगवान ओह्दे बंदोबस्त करदा जंदा। उस्सा समें महाराज जी, उस्सा समें भगवान नामदेव दी कोठी बनान लगी पे। लग्गी पे भगवान। इत्थै सधारण जे मिस्त्री इन्ने इन्ने सोह्ने डिजाइन बनाई ओड़दे, ओह् ते स्वयं परमात्मा आए दा। जिसलै पिंडा कोलू बाहर कोठी बनी ना सोह्नी नामदेव दी, उप्पर पेआ डिजाइन कोठी दा। जिसलै कोठी पिंडा कोलू बनी सोह्नी बाहर, ते ग्रां दे लोक गल्लां करन लगी पे। पिंडा च जेह्ड़े शरारती तत्व हन, आखन लगे, "पिंडा कोलू बाहर रौंह्दा, इन्नी सोह्नी कोठी कि'यां बनाई? करदा बी कक्ख निं, सारी दिन राम राम जपदा रौंह्दा, कोठी कि'यां बनाई ऐ?" ते जेह्ड़े शरारती बंदे हे, आखन लगे, "पिंडा कोलू बाहर रौंह्दा, कोई दो नंबर दा धंधा करदा होना।" एह् दुनिया महाराज जी, ते बेचारा राम राम जपदा। जिसलै कोठी बनी शैल, इ'यां लाग्गै कोई निं ही ओह्दे औंदा, चढ़दे गी हर कोई सलामां करदा महाराज जी। जिसलै कोठी बनी ते सारें कोलू पैह्ले घरा आह्ले बी लाग्गै लाग्गै ढुक्कन लगी पे। मां बी डगोरी लेइयै आई गेई, ना हून में नामे बिच गै रौह्ना, कोठी ते शैल ऐ। रिश्तेदार बी औन लगी पे, पिंडा दे लोक बी लाग्गै लाग्गै आन लगी पे, पुच्छन लगे, "नामदेव यार, इन्नी सोह्नी कोठी बनाई, किन्ने पैसे लग्गे?" पुछदे नी लोक। ते नामदेव केह् आखा दा? जेह्ड़े ग्रां दे लोक, ओह् कुसा दा दुख थोड़े करदा, संत निं कुसा दे दुख करदे महाराज जी। दुखी बंदा ते सदा सड़दा रौंह्दा। दुख करने आह्ले गी लभदा केह्? जां ते साढ़े सड़ने कन्नै कुसा दी उप्परा इट्ट डिग्गी पवै ते फिर ते अस सड़चै। ते जे साढ़े सड़ने कन्नै कुसा दी मौंठी बी नेईं डिग्गा दी ते सड़ियै अपना ढिड्ड फूका दे अस। कैह्ली सड़ना कुसा दी तरक्की गी दिक्खियै? खुश होवो। सगुआं ग्रां बिच कुसा ने शैल मकान बनाया ते खुश होवो। लड्डुएं दा डब्बा लेइयै उं'दे घर जाओ, "यार, तुसें शैल कोठा बनाया।" पर एह् लड्डुएं दा डब्बा लेइयै जाङन, उं'दे खान निं जाङन। में सना दा, जेह्ड़ा बंदा कुसा दी तरक्की गी दिक्खियै खुश होंदा, भगवान उसी मता दिंदा महाराज। सुदामा दे पल्ले बेशक कुछ नहीं है, लेकिन महाराज जी, सुदामा ने जिसलै सुन्ने दी द्वारका दिक्खी कृष्ण दी, ते खुश होआ दा हा। अपनी कुल्ली पर भामें कक्ख बी है नहीं, लेकिन कृष्ण दी द्वारका दिक्खियै खुश होंदा हा। आखदा, "मेरा कन्हैया इन्ना अमीर होई गेदा।" इ'यै लेहा बंदे दा सुभाऽ होना चाहिदा। दूए दी तरक्की गी दिक्खियै बंदा खुश हो। जेह्ड़ा दूए दी तरक्की गी दिक्खियै खुश होंदा, ओह् साधु होंदा महाराज जी, ओह् संत होंदा। पिंडा दे लोक गे, जेह्ड़े गुआंढी गुआंढी ही, नामदेव गी पुच्छा दे, "नामदेव, बड़ी सोह्नी कोठी बनाई, यार, इक गल्ल दस्स, किन्ने पैसे लग्गे?" जि'यां बनाने आं, भगवान ने कोठी सोह्नी बनाई दी। ते नामदेव ने बी आखी ओड़ेआ, "यार, में कुत्थूं कोठी बनानी ही, सारा कमाल इस मिस्त्री दा जेह्ड़ा लग्गे दा।" एह् मुफ्त कोठियां बनांदा, मटीरियल बी घरा लेआंदा। जिसलै नामदेव ने इन्नी गल्ल आखी ते होर पिंडा दे लोक सड़ी गे, भुज्जी गे लोक। केइयें दे ते ढिड्ड गै फकोई ते केई बेचारे हॉस्पिटल पुज्जी। कोठी दिक्खी दिक्खियै गै लोक बमार होई गे। इ'यै नेह् लोक बी होंदे पिंडा च महाराज जी, जेह्ड़े कुसा दी तरक्की दिक्खियै बमार बी होई जंदे। उस्सा समें नामदेव आखा दा, "एह् मिस्त्री बेचारा घरा मटीरियल लेआंदा ते कोठी मुफ्त बनांदा।" जिसलै आखेआ ना, "घरा मटीरियल लेआनियै कोठी मुफ्त बनांदा," ते पिंडा दे लोकें गी अग्ग लग्गी गेई महाराज। ते आखन लगे, "नामदेव, जे मिस्त्री मुफ्त कोठियां बनांदा ऐ, घरा मटीरियल लांदा ऐ, ते मड़ा तेरी बाकबी आख हां, इक इक साढ़ी बी बनाई ओड़े।" हून जे मुफ्त गै कोई स्कीम चली पवे गौरमैंट दी तरफा, ते इक इक कोठी फ्री, ते अपनियां जिन्नियां मर्जी शैल बनी दियां, कोई रौह्ग? पैह्ले नाम ही लखान। जे मुफ्त आह्ला नंबर आई जाए, केह्ड़ा बंदा रौह्ने आह्ला महाराज? जिन्नी मर्जी सोह्नी कोठी होग, मुफ्त स्कीम आई ऐ, मुफ्त कोठियां बनांदा ऐ, ते महाराज जिन्ने मर्जी कोठियां अपनियां होन, बंदा कदें निं पिच्छे हटदा। कोठी भामें नेईं जगह होग, लोक आखदे, "चलो, इक प्लस गै बनाई लैओ।" जां गलत गल्ल ऐ? उस्सै समें जिसलै नामदेव ने आखेआ, "मुफ्त बनांदा, कक्ख निं लैंदा, मटीरियल बी घरा लेआंदा।" भगवान भाई मुफ्त ध्याड़ियां लांदे। ते उस्सै मौके पिंडा दे लोक आखन लगे, "नामदेव यार, तेरी बाकफी ऐ, साढ़ी बी इक-इक बनाई दे।" हून नामदेव बेचारा कुसै दा दोखी थोड़े, संत बंदा हा। नामदेव ने आखेआ, "भाई, मिस्त्री गी पुच्छी लैना, ते जे मन्नी जंदा ते भाई थुआड़ी बी बनाई ओड़ना।" नामदेव ने आखेआ, "मिस्त्री, ख'ल्ल आ इक मिंट भाई।" जिसलै भगवान आए, नामदेव आखन लगा, "मिस्त्री, एह् मेरे ग्रां दे लोक न, गली म्हल्ले दे, मेरे अपने गै शरीक भ्राऽ न। ते यार, तूं मुफ्त कोठियां बनाना, पैसा निं लैंदा, मटीरियल बी घरा लेआना, जि'यां मेरी कोठी बनाई ऐ, इक-इक इं'दी बी बनाई ओड़ यार, मेरे ग्रां दे लोक न, तूं ते मुफ्त बनाना।" भगवान ने आखेआ, "एह् स्यापा बनी गेआ, एह् फाह् बनी गेआ, मी ते एह्दी कोठी बनान आया, हून सारा पिंड गै लिस्टां बनान लगी पेआ।" महाराज, सारे लोक लंबड़ा गी नांऽ लखान लगी पे, "साढ़ी पैह्लें बननी चाहिदी।" ते दूआ लंबड़ा ने एड्डी लिस्ट बनाई ओड़ी मुफ्त कोठियें दी। ते लोक आखन लगे, "नामदेव, इस मिस्त्री दा ड्रैस केह् ऐ? बड़ी शैल कोठी बनांदा, रौंह्दा कुत्थै ऐ एह्?" नामदेव आखन लगा, "म्हीना होई गेआ मेरे घर लग्गे दे, पर ड्रैस में बी निं पुच्छेआ, क्योंकि सारी दिन भजन करदा रौह्ना। चलो, जे आखदे ओ तुस ते पुच्छी लैना।" नामदेव ने आखेआ, "मिस्त्री, ख'ल्ल आ इक मिंट भाई।" फिर भगवान आई गे। नामदेव ने आखेआ, "मिस्त्री, तेरा नांऽ केह् ऐ?" एह् पिंडा दे लोक पुच्छा दे न। भगवान आखन लगे, "मेरा नांऽ अंतर्जामी।" लोक आखन लगे, "एह् कोई मैंटल ही।" दिक्खो, भगवान ते अंतर्जामी ऐ महाराज जी। स्हेई दस्सेआ भगवान ने कि मेरा नांऽ अंतर्जामी, सारे दे अंदरा दी जानने आह्ला। अच्छा, ते फिर मिस्त्री, तूं रौह्ना कुत्थै ऐ, तेरा केह्ड़ा ग्रां? पैह्ले ते ड्रैस पुच्छन लगे, ते भगवान आखन लगे, "कोई जगह ऐसी है नहीं जित्थै मैं नेईं रौंह्दा।" लोक आखन लगे, "जि'यै लेआ एह् सदाई ते इ'यै लेआ एह् सदाई, दो इक्को ले।" दोनें सदाइयें दा मेला होई गेआ। ड्रैस दस्सा दा, "कोई जगह ऐसी है नहीं जित्थै मैं नेईं रौंह्दा।" ते भगवान ते स्हेई आखा दे न भाई, केह्ड़ी जगह जित्थै भगवान नेईं ऐ? पर लोकें गी नेईं ना समझ आवा दा। "अच्छा, फिर मिस्त्री, इंदा बी इक इक कोठा बनाई ओड़ यार, तूं मेरा बनाया।" नामदेव आखन लगा। ते भगवान ने सोचेआ, "हून इंदे कोला खलासी कि'यां करां?" एड्डी लम्मी लिस्ट बनाई ओड़ी दी उ'नें, पैह्ले एह्दा बनग, दूए नंबरा च एह्दा बनग, मुफ्त। भगवान ने आखेआ, "हून खलासी करानी पौनी इंदे कोलों।" भगवान ने आखेआ, "नामदेव, मी ओह्दी कोठी फ्री बनाना जेह्ड़ा अपने आह्ली अग्ग लाइयै ते फूकी आए।" जिसलै इन्नी गल्ल भगवान ने आखी ना, "जेह्ड़ा अपनी कोठी अग्ग लाइयै फूकी आग, मी ओह्दी बनाना।" ते नामदेव ने आखेआ, "जाओ भाई, अपने अपने कोठे गी अग्ग लाई आओ।" लोक आखदे, "ना भ्रा, खरा होग, एह्दा कोई ड्रैस निं, कोई पता निं, ऐवें ओह्दे कोल बी जागे।" सारे चुप होई गे, उत्थै गै लिस्ट फटी गेई। मिंट निं लग्गा लिस्ट फटदे। महाराज, विश्वास ते भक्तें गी होंदा। सारे चुप होई गे। "जाओ, अपने अपने कोठे गी अग्ग लाई आओ, जे बनानी ते।" ते कबीर ने ते स्हेई आखे दा ना, "कबीरा खड़ा बाजार में, ली लुआठी हाथ, पहले कर फूक अपना ते फिर चल हमारे साथ।" गल्ल बी स्हेई ऐ, रब दे रस्ते पर चलना होवे ते घर फूकने पौंदा। उस्सा समें महाराज जी सारे चुप होई गे। जिसलै नामदेव दी कोठी चंगी बनी, सोह्नी कोठी बनी, रिश्तेदार आन लगी पे, कोई पुच्छा दा किन्ना खर्चा होया, कोई पुच्छा दा केह् केह्, कु'न बनाई, सारे पुच्छन लगी पे। नामदेव ने सोचेआ, एह् ते स्यापा बनी गेआ, एह् कोठी निं बनी, एह् फाह् बनेआ। अग्गें कोठी निं ही ते लागै कोई निं ही औंदा, चलो चार मालां फेरी लैंदा हा। जदुआं दी कोठी बनी दी, मबारखां देने आह्ले गै निं रज्जा दे। नामदेव ने सोचेआ, कोठी भक्ति दे विच विघ्न ऐ। जेह्ड़े भक्त लोक होंदे ना, उंदे विच जेह्ड़ी भजन च विघ्न पवे, उस चीज दा ओह् त्याग करी ओड़दे, भामें जिन्नी मर्जी कीमती चीज होवे। नामदेव ने सोचेआ, कोठी भक्ति च विघ्न पा दी ऐ। क्योंकि जदुआं दी कोठी बनी दी, माला इक निं होआ दी, मुबारखें आह्ले गै निं रज्जा दे। जो टुट्टे भज्जे दा रिश्तेदार, ओह् बी औना शुरू होई गेआ। जिसलै पल्ले कुछ होवे ते सारे रिश्तेदार, ते जिसलै पल्ले कक्ख निं ते जेह्ड़े हैन, ओह् बी नट्ठी जंदे। उस्सै समें भगवान कोठी बनाइयै गे, नामदेव ने कोठी गी अग्ग लाई ओड़ी। भगवान बनाइयै गे, नामदेव अग्ग ला दे। कैह्ली? नामदेव आखा दे, "मैं कुल्ली च खरा हा भ्रा, मिगी निं कोठी चाहिदी।" फूकी ओड़ी नामदेव ने। महाराज जी, फिर कुल्ली आई गेई। एह् जेह्ड़े मते सुख होंदे ना, एह् बी बंदे गी आलसी बनाई ओड़दे। मता सुख जेह्ड़े ने, बंदे गी नकम्मा बनाई ओड़दे। इन्ने सुख बी निं बंदे दे कोल होने चाहिदे। सुख होन ते फिर बंदे च अकल बी होऐ सुख भोगने दी। नेईं ते मते सुखें च बड़े बड़े लोकें दे दमाग खराब होई जंदे। तां भगवान गी आखना, "भगवान, सुख देआं, पर सुख देने कोलू पैह्ले मिगी अकल देई ओड़ेआं।" नेईं ते मते लोक ना सुखें बिच लड़ाइयां लैन लगी पौंदे, पंगे करन लगी पौंदे। उस्सा समें महाराज जी, नामदेव फिर कुल्ली च आई गेआ। 70 बारी नामदेव दे घर भगवान आए, 70 बारी। नामदेव कोल पनछोया नहीं, क्योंकि जेह्ड़ा इन्नी दुनिया बनांदा, ओह् अपना आप भी बनाई लैंदा। 71वीं बारी इक दिन नामदेव ठौकरें गी भोग ला दा, ठौकरें गी भोग ला दा। ते नामदेव ठौकरें अग्गें रोई पेआ, अत्थरू बगे, आखन लगा, "भगवान, थुआड़ी पूजा करदे करदे मैं बुड्ढा होई गेआ, अजें ताड़ी थुआड़े दर्शन नहीं होए भगवान, इक बारी दर्शन देई ओड़ा।" ते आवाज आई, आकाशवाणी होई, "नामदेव, सवेरे जिसले तू भोग लागा ते मैं तेरी रुट्टी खान आना, मिगी पहचानी लैयां, 70 बारी मैं तेरे घर पैह्ले आई चुके दा ही, तेरा कोठा भी मैं बनाया ही, पर तू मिगी पहचानेआ नहीं ऐ। अज्ज सवेरे जिसले तू भोग लागा ते मैं तेरा भोग खान आना।" आकाशवाणी होई। नामदेव सारी रात सुत्ता नहीं, सारी रात प्लान बनांदा रेहा कि भगवान औग, मैं केह् केह् खलांग। सारी रात रुट्टियां बनांदा रेहा भगवान लेई। फुलके बनाए, ठौकरें अग्गें धरे, घ्योआ दा कुज्जा लैन गेआ, मक्खन लैन गेआ। आखा दा, "जिसले भगवान औङन, मैं मक्खना दा ते घ्योआ दा भोग लाना भगवान गी।" जिसले घ्योआ दा कुज्जा लैन गेआ ना, ते इन्ने चिरै गी इक कुत्ता आया, ते कुत्ते ने फुलकें दी थब्बी चुक्की। पैह्ले पैह्ले लोक फुलके पूने च लपेटदे ते छाबड़ी च रखदे। कुत्ते ने फुलकें दी थब्बी चुक्की ते कुत्ता फुलके लेइयै नट्ठी गेआ। इन्ने चिरै गी नामदेव जिसले घ्योआ दा कुज्जा लेइयै आया ना, ते अग्गें कुत्ता फुलके लेइयै जा दा हा। महाराज जी, नामदेव दी अक्ख खु'ल्ली गेई तीसरी। आखन लगा, "कुत्ता नहीं होई सकदा, एह् मेरा मुरली आह्ला ऐ," क्योंकि उन्नै आखेआ हा, "कल रुट्टी खान तेरी औङ।" एह् कुत्ता होई गै नहीं सकदा, एह् मेरा भगवान ऐ। अग्गें अग्गें कुत्ता जा दा रुट्टी लेइयै, पिच्छें पिच्छें नामदेव घ्योआ दा कुज्जा लेइयै दौड़ा दा। आखा दा, "बंसी आह्लेआ, सुक्कियां नहीं खायां, चुप्पड़ियै खायां। इन्नी कैह्दी भुक्ख लग्गी दी ऐ तुगी, चुप्पड़ी चुप्पड़ियै खायां।" अग्गें अग्गें कुत्ता दौड़ा दा, पिच्छें पिच्छें नामदेव दौड़ा दा। वृद्ध होई गेदा हा, ठेडा लग्गा ते डिग्गी पेआ। जिसलै डिग्गी पेआ ते अंदरा आवाज आई, "ओ मेरेआ बंसी आह्लेआ, सुक्कियां नहीं खायां, चुप्पड़ियै खायां मड़ा।" जिसलै आवाज मारी ते कुत्ते दे बिच्चों भगवान प्रगट होई। बोलो वृंदावन बांके बिहारी लाल की जय। कुत्ते चों बंसी आह्ला प्रगट होई। नामदेव गी कुत्ते च भगवान दे दर्शन होए। कुत्ते च भगवान प्रगट होए, पर कुत्ते च भगवान ते तां प्रगट होया कि कुत्ता ओह्दियां रुट्टियां लेई गेआ ते ओह् पिच्छें घ्योआ दा कुज्जा लेइयै दौड़ेआ। ते जे थुआड़ियां रुट्टियां कुत्ता लेई जाए ते तुस घ्यो लेइयै दौड़ो जां डांग लेइयै दौड़ो? पैह्ले दस्सो, तुसेंगी भगवान लब्भग? तुस ते भगवान दियां लत्तां भन्नी ओड़ो। दिक्खो, उसी ते भगवान तां लब्भा कि ओह् कुत्ते पिच्छें घ्यो लेइयै दौड़ा दा। ते जे साढ़ी रुट्टी कुतै कुत्ता लेइयै जाए, ते मिगी मेरे दूए दिन चुब्भने आह्ली दुआ देई ओड़ो। जे तुसें बी भगवान गी पाना ऐ, ते जे घ्यो जोड़े दा ते कुत्तें गी खलाई ओड़ो। जेह्ड़े फिरा दे नी थुआढ़े गली गली च कुत्ते, मत कुतै भगवान लब्भी जाए, भगवान ते नेईं लब्भन, पर कुत्ते ते नजारे लै गै ना। तो मैं तां सना दा हा महाराज जी, भगवान उसी लभदा जिदी अक्ख थोड़ी बदली जाए। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा, तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल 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 नहीं लगदा। मैं सना दा हा, सारें ताड़ी भी मारनी ते बोलना भी। भगवान दे घर तुस बैठे दे न। एह् जेह्ड़ा सत्संग ऐ ना, एह् लाइव चला दा। लोक बड्डे बड्डे टीवियें च तुसें दिक्खा दे न, घरें अपने बेहियै। पर मी तां तुसें आखेआ ना, कुतै सुत्ते दे बी र'वो, मत कैमरा थुआढ़े उप्पर बज्जी जाए। सच्च निं आखा ना, लोक शैह्रें बिच बड्डे बड्डे टीवियें च दिक्खा दे तुसें, ते ओह् सोचा दे होने किन्ने कर्मे आह्ले न जेह्ड़े इत्थै बेहियै दिक्खा दे। शामीं मिगी केइयें लोकें दे फोन औंदे, "महाराज जी, पुच्छा दे हे कु'न नच्चा दा दपट्टा सिरा पर रक्खियै?" तो मी तां तुसें आखा दा, शैल शैल कपड़े पाई आवा करो, टौरां कड्ढियै, कुतै थुआढ़ा बी फोटो खचोई जाए। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। फिरनी आं मैं कल्लम कुल्ली। फिरनी आं मैं कल्लम कुल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। लोकी मैनू कहंदे झल्ली। हो गया, हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। हो गया परेशान, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। श्री राधे। जय हो। मोहन मेरे कहाँ छुप गए हो? मोहन मेरे कहाँ छुप गए हो? कितने बेरंग क्यों हो गए हो? कितने बेरंग क्यों हो गए हो? हो गया, हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। हो गया बदनाम, मेरा दिल नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। दिल नहीं लगदा, मन नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। तेरे बिना घनश्याम मेरा दिल नहीं लगदा। मैं सना दा हा, मैं ते तुसेंगी बिच्चा बिच्चा कथा सनानी, पर साढ़े पंडित जी रमेश शास्त्री जी मूल पाठ करा दे न, पूरा विस्तार कन्नै। मिगी बी 25 साल होई गे सतवाह करदे, बड्डे बड्डे विष्णु यज्ञ भी करना, 108 कुंडी भी। पर जिन्ने विद्वान एह् शास्त्री ने थुआड़े ग्रां दे, इन्ना मिगी अजे धोड़ी कोई विद्वान शास्त्री नहीं मिलेआ। सच में आखा। कि पूरा भागवत संस्कृत च बोली ओड़दे, कंठस्थ इ'नेंगी पूरा, पूरियां विधियां जानदे न। मैं बड़ा खुश होया इ'नेंगी मिलियै। साढ़े रमेश शास्त्री होर, इं'दे नां दी ताड़ी मारो। मेरी इं'दे चरणें च कोटि कोटि प्रणाम ऐ महाराज जी। मैं इं'दे चरणें च प्रणाम करङ। किन्ने विद्वान ब्राह्मण मिलन ते मन खुश होंदा महाराज जी। इ'यै लेइयां हस्तियां, इ'यै ले विद्वान लोक मिलन ते कलेजा बड्डा होंदा, खुश होंदा। क्यों कि बहुत ज्ञान इं'दे कोल महाराज, बहुत ज्यादा। तो पूरा मूल पाठ करा दे न संस्कृत दे विच। मैं ते बिच्चा बिच्चा तुसेंगी कथा सनानी ऐ, पूरी ईमानदारी कन्नै पाठ करा दे न। मेरा मन बड़ा खुश होया इ'नेंगी, इं'दे दर्शन करियै, इ'नेंगी मिलियै। क्यों कि कोई भी विद्वान मिले ते आनंद औंदा ऐ, मजा औंदा ऐ। मैं बहुत खुश होना इ'यै ले ब्राह्मणें उप्पर, इ'यै ले पंडितें उप्पर। दिक्खो, एह् पंडित दी पहचान है कि वो मान रहित होता है और दूसरों को मान देकर खुश होता है। एह् ब्राह्मण दी पहचान। अस ग्रां च आए दे आं, सानू बड़ा मान देआ दा बेचारा। हालांकि शास्त्री न ओह्, उ'नें शास्त्री कीती दी ऐ। अस इं'दे चरणें च प्रणाम करगे। विद्वान पंडित न, विद्वान जेह्ड़े होंदे न, ओह् देवता बी होंदे न महाराज। इक ते ब्राह्मण ऐ, दूआ विद्वान ऐ, त्रीया शास्त्री ऐ। तो मैं सना दा हा कि कंस गी फिकर बनी गेआ कि मिगी मारने आह्ला गोकुल च पला दा, उसी कि'यां मारेआ जाए? ते जेह्ड़े कंस दे सलाहकार वजीर हे ना, मंत्री, ओह् आखन लगे, "राजा, इ'यां करने आं, अज्ज तू 15 दिनें दे जिन्ने बच्चे होए दे न, सब मारी ओड़ने।" पापी बंदे गी सलाह देने आह्ले बी पापी होंदे। अज्ज तू बाद च 15 दिनें दे बच्चे सारे मारी ओड़ने। इसदा मतलब कंस जेह्ड़ा बड्डा उग्रवादी, उग्रवादियें दा कम्म होंदा बच्चे मारना। कंस उग्रवादियें दा हैड ऐ। उस्सै समें महाराज जी कंस आखन लगा, "अस मारी ते ओड़गे, पर मारग कौन? मारी ते ओड़गे, पर मारग कौन?" उस सभा विच पूतना खड़ी होई। पूतना जेह्ड़ी ही, ओह् कंस दी धर्मा दी भैन है, मन्नी दी राक्षसनी ही, और ओह्दे कोलों देवते बड़े तंग हे। कंस ने आखेआ, "जेह्ड़ा मारग उसी नाम देंग।" पूतना खड़ी होई। पूतना आखन लगी, "महाराज जी, एह् बच्चे मारने आह्ला कम्म तुस मिगी सौंपो, मेरा कम्म ऐ बच्चे मारना।" उस मौके दी पूतना कुंभ डैन ऐ। इक डैनां होंदियां, इक डैने दी गुरु होंदी। जेह्ड़ियां डैनां होन, उं'दे कोल इक भूत होंदा, ते जेह्ड़ी कुंभ डैन होन, ओह्दे कोल 12 भूत होंदे। थुआड़े च निं कोई डैन बैठी दी? तो मैं सना दा, पूतना उस समें आखन लगी, "बच्चे मारने आह्ला कम्म मिगी देई।" राजा कंस बड़ा खुश होया। पूतना चली पेई कृष्ण गी मारने वास्ते। गोकुल जा दी, पूतना ने केह् कीता? अपना रूप वटाया। महाराज, राक्षसनी दा रूप छोड़ेआ पूतना ने ते 16-17 सालें दी कुड़ी बनी गेई। चूड़ा पाई लेआ, झुंड कड्ढी लेआ। हून तुसेंगी पता, ब्रज च एह् रवाज ऐ, वृंदावन गोकुल च झुंड कड्ढने दा। अज्ज बी एड्डे एड्डे लम्मे झुंड कड्ढे दे होंदे। आखदे उस्सै समें, मैं 2-3 साल पैह्ले वृंदावन सतवाह कीता, गोकुल च, महावन च, ते महाराज उत्थै गोपियां नचदियां हां, फिर क्या नजारा महाराज। अस ते इ'यां नच्चने आं, टप्पे मारी मारी अगले गी मिंदी ओड़ने आं। ऐसियां नचदियां हां कि उं'दा नच्चना गै दिखदा र'वै बंदा। ते मैं जिसलै भजन गाना ते उ'नें गोपियें नच्चना। इक दिन में उ'नें गोपियें गी पुच्छेआ कि मेरी कथा तुसेंगी समझ औंदी? क्योंकि मैं डोगरी च करदा हा। आखन लगियां, "समझ तो नहीं आती है।" ते महां, "फिर तुस कैल्ली औंदियां? जे तुसेंगी कथा समझ गै नहीं औंदी ते औंदियां कैल्ली?" आखन लगियां, "समझ बेशक नहीं औंदी, पर जिसलै तू भजन गाना ना ते बड़ा मजा औंदा।" सारियां नच्चन लगी पौंदियां। ते महाराज जी, जिस दिन कथा मुक्की ना, उस दिन उ'ऐ गोपियां गड्डियें दे अग्गें खड़ोई गेइयां। क्योंकि पंज गड्डियां ते मेरे कन्नै गेदियां, पंज बस्सां मेरे कन्नै गेदियां हां, ते रेला च लोक बक्खरे गेदे हे। पूरे गोकुल दे लोक, बड्डा मेला लगदा रेहा उत्थै वृंदावन च। ते रोज लंगर चलना सवेरे कोला लेइयै रातीं सिद्धा। ते मी उ'नेंगी एह् गल्ल आखी, आखन लगियां, "महाराज जी, फिर कब आओगे?" ते मी आखेआ, "लोक वृंदावन औंदे ते तुस साढ़ी गड्डी रोका दियां, केह् गल्ल?" आखन लगियां, "वृंदावन दी शोभा बी संतें कन्नै ऐ। जे संत होन ते वृंदावन बी शोभदा ऐ, जे संत नेईं ते वृंदावन किस कम्म दा?" संतें कन्नै गै वृंदावन दी टौह्र। अजें बी में जिसलै जन्ना, उ'नेंगी पता लग्गे जम्मू आह्ला बाबा आए दा, ते कट्ठियां होई जंदियां महाराज। तो में सना दा हा, उस्सा समें पूतना ने झुंड कड्ढेआ, 17 सालें दी लाड़ी बनी, चली पेई। सोडा देओ, रौला नहीं पाओ, कथा च विघ्न नहीं पाओ, इ'यां चुप करियै दिंदे जाओ। जि'नेंगी शुगर ऐ, ओह् नहीं पियो। नहीं, स्हेई गल्ल ऐ, में आखा, पर मुफ्त लब्भे ते अस नहीं छोड़दे ऐ। शुगर भावें 500 होई जाए, मुफ्त नहीं छोड़नी ऐ। में इक बारी बस लेई अंबरसर गेआ ते महाराज जी, गड्डी उतरी ते उत्थै सोडा हा 5 रपेऽ दी बोतल, क्योंकि उत्थै टैक्स नहीं होंदा ऐ, हाफ रेट उप्पर होंदा। ते जिसलै बस्सा च सुआरियां उतरियां जनानियां, ते में आखेआ, "ओह् सामनै सरोवर, उत्थै न्हाओ ते इद्धर लंगर ऐ, लंगर खाओ।" ते अग्गें अग्गें में चली पेआ। जिसलै ओह् बस्सा च उतरियां ते उत्थै बिका दा हा 5 रपेऽ दा सोडा बोतल, सारियां गै सोडे च लैन लाई ओड़ी। सोडे पी पी आफरी गेइयां महाराज। में आखेआ, "मेरे पिच्छे कोई नहीं आया।" जिसलै में पिच्छे गेआ ते अग्गें सोडे पिया दियां, काला सोडा। में आखेआ, "केह् करा दी?" आखन लगियां, "पी लै, तुम्हें 5 रपेऽ दा सोडा मिला।" महां, "दस आ।" ते मुफ्त मिले ते फिर छोड़गे अस इसी? तो में सना दा हा, उस्सा समें पूतना महाराज जी जि'यां गोकुल पुज्जी, नमीं लाड़ी बनी गेई, रूप बटाई लेआ। वैसे भी लोक नमीं लाड़ियें पर शक्क नहीं करदे कि डैन हो, ज्यादा लोक बुड्ढियें गी गै डैन आखदे। कैह्ली भला बुड्ढियें गी आखदे? ओह् बचैरियें दा अग्गें सिर चिट्टा होई गेदा होंदा ते मूंहा पर पेई गेदी होंदियां झुरड़ियां, दंद गेदे होंदे टुट्टी, लोक आखदे डैन गेई आ। केह् पता कोई लाड़ी बी सिक्खी आई दी होऐ। आखदे पूतना नमीं लाड़ी बनी, चूड़ा पाया, गली गली फिरा दी। लोक सोचा दे लक्ष्मी आई गेई खरे। सिद्धी माता जशोदा दे घर गेई। अग्गें सारे ग्वाले जेह्ड़े न, ओह् कंस गी टैक्स देन गेदे हे। कंस बड्डा राजा हा ते सारी दुनिया उसी टैक्स दिंदी ही। गोपियां घर हियां, नच्चा दियां, गा दियां, कन्हैया दे दर्शन करा दियां। पंजें दिनें दा कृष्ण हा, पंजें दिनें दा कृष्ण हा, जिसलै पूतना उसी मारन गई। पूतना भी जाई बड़ी उस मेले बिच, मेले च चोरा दा लग्गी जंदा। जिसलै पूतना गई ते माता जशोदा केह् करा दी, कन्हैया गी सारें दी गोदी च पांदी जा दी। जिसलै उन्नै पूतना दी गोदी च पाया ना, ते पूतना ने कन्हैया गी लेआ ते बाहर पचवाड़ा च चली गेई। थने गी जैह्र मले दा हा, जैह्र लाइयै आई दी। पंजें दिनें दा कृष्ण जिसलै थन मूंहा च पाया ना, ते जैह्र मले दा हा। भगवान कृष्ण ने ऐसी सीकर बट्टी कि पूतना तड़फन लगी पेई। तड़फदे तड़फदे पूतना जमुना दे कंढे डिग्गी पेई। इक बड़ी बड्डी राक्षसानी दा रूप धारी लेआ पूतना ने। जित्थे पूतना भगवान ने मारी, उत्थे कंस दा बड़ा बड्डा बाग, इक योजन बाग जेह्ड़ा ओह् जुआड़ी ओड़ेआ पूतना ने। इक योजन ते पूतना दा शरीर, पूतना मरी दी, ओह्दी छाती पर कन्हैया खेला दा। मरी दी पूतना कोलों भी डर लगदा। इन्ना भयंकर रूप है कि मरी दी पूतना कोलों भी डर लगदा। उस्सा समें महाराज जी, जिसलै पूतना मरी गेई, सारियां गोपियां जमुना दे कंढे गेइयां, दिक्खेआ कृष्ण छाती उप्पर खेला दा, 5 दिनें दा कृष्ण। कुसा गोपी दी जुर्त नहीं पवे ते अस कन्हैया चुक्की आनचै। कोई आखा दी तू जा चुक्की आन, कोई आखा दी तू जा चुक्की आन। मरी दी पूतना कोलों भी डर लगदा, जियां शेर भावें मरे दा होवे तां भी डर लगदा। राक्षियानी बी है। पैह्ले पैह्ले राक्षियानियें दे ते राक्षसें दे सिंग होंदे हे ते पनछोई जंदे हे कि राक्षस ते राक्षियानी ऐ। एह् खरा कीते दा परमात्मा ने, कलयुग च सिंग निं ऐ, ते नेईं ते खरे साढ़े सारें दे निकली गेदे न। तो उस्सा समें महाराज जी जिसलै ओह् इक 106 साल दी गोपी, काफी बुड्ढी होई गेदी, ओह् बी डंगोरी लेइयै आई। सारियां गोपियां आखन लगियां, "तेरी इ'यां बी उम्र 106 साल होई गेदी ऐ, मरने गी केह्ड़ा इत्थै मते दिन न, ते जा तू कन्हैया चुक्की आन, जे मरी बी जागी ते केह्ड़ा घाटा पेई जाग।" जे मतलब कोई 100 साल दा बुड्ढा मरी बी जाग ते केह् फर्क पवा? पर मरने गी कुसै दा दिल नहीं करदा महाराज जी। पूतना ओह् गोपी गेई, उन्न कन्हैया गी चुक्केआ ते लेई आंदा। माता यशोदा ने कन्हैया गी घर लेता, नुहालेआ और मना विच प्रार्थना कीती, "हे भगवान, अज्ज मेरे कन्हैया गी तू बचाई ओड़ेआ।" उसी केह् पता कि इ'यै भगवान ऐ। जिसलै सारे ग्वाले आए, उ'नें पूतना दे टोटे टोटे करियै ते ओह्दा संस्कार कीता। निक्के निक्के पीस करियै पूतना फूकी। जिसलै पूतना फूकी ना, ओह्दे च सुगंध निकली महाराज जी। भगवान दा मुख लग्गे दा हा ना, आखदे पूतना दे शरीर विचों जेह्ड़ी सुगंध निकली, ओह् सारे फैली गेई। भगवान ने पूतना गी ओह् मुक्ति दित्ती जेह्ड़ी माता यशोदा गी दित्ती। जैह्र देने आह्ली बी मुक्ति देआ दा। ते माता यशोदा गी जेह्ड़ी मुक्ति दित्ती, ओह् मुक्ति बंसी आह्ले ने पूतना गी दित्ती। अजें बी लोक कृष्ण दा नांऽ नहीं जपदे। जैह्र देन आई दी ते उसी बी मुक्ति देआ दा। फिर बी कृष्ण नहीं जपो ते कोह्दा नांऽ जपना तुसें? इस करियै कृष्ण कृष्ण जपना, जेह्दे कन्नै सोचना तू जैह्र देने आह्ली पूतना गी मुक्ति देई ओड़ी ही, ते क्या अस तेरा नांऽ लैगे ते तू सानू मुक्ति नहीं देगा? सानू भी तू जरूर दे। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हार वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जय हो। निरोई, सब लोक लाज खोई। चुपचाप बह के रोई। अपना नहीं है कोई, अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। तेरे लिए जानी, दर दर की खाक छानी। तेरे लिए जानी, दर दर की खाक छानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा जरा दिखा जा। मुखड़ा जरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। कब तक हो श्याम प्यारे, इनको रखूं मैं बारी। कब तक हो श्याम प्यारे, इनको रखूं मैं बारी। सहारे? हरि बोल। हूँ मैं किसके सहारे? अपना हमें बना लो। जी हूँ मैं किसके सहारे? अपना हमें बना लो। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। ओ मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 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 गोविंद राधे गोपाल राधे। गोविंद राधे गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। 120 दिनें दे भगवान जिसलै उ'नें सटकासुर मारेआ, 6 म्हीने दे भगवान जिसलै उ'नें तृणावर्त मारेआ, इक दिन भगवान ने मिट्टी दा टुक्कर लेआ ते मूंहा च पाई लेआ, मिट्टी पाई लेई। मिट्टी खा दे हे, बलराम ने माता जशोदा गी सनाया, "मैया, कन्हैया मिट्टी खंदा।" माता जशोदा उसी कन्ना दा फड़ियै घर लेई आई। आखन लगी, "कन्हैया, तूं मिट्टी खाद्धी?" आखन लगा, "नेईं।" दूए दिन फिर भगवान ने मिट्टी खाद्धी, फिर चुगली लाई, फिर मां गेई मगर, ते मां आखा दी, "तूं मूंह बाक।" आखदे जिसलै कन्हैया ने मूंह बाकेआ ना, ते मूंहा दे विच कृष्ण दे पूरी दुनिया, पूरा ब्रह्मांड कृष्ण ने मूंहा दे विच दस्सी ओड़ेआ। माता जशोदा, ब्रह्मा, विष्णु, महेश, इंद्र, नदियां, समुंदर, पर्वत, सारी दुनिया गै कृष्ण दे मूंह च। माता जशोदा चक्कर खाइयै डिग्गी पेई, बेहोश हो गई। जित्थे भगवान कृष्ण ने माता जशोदा गी मूंहा विच ब्रह्मांड दस्सेआ, उस जगह दा नां पेई गेआ ब्रह्मांड घाट, जमुना दे कंढे, रमण रेती दे कोल। जिसलै 84 खंभे जाओ, 84 खंभे मंदर दिक्खे दा नी, जेह्ड़ा नंद बाबा दा मैह्ल, ओह् 84 खंभे जेह्ड़े न, ओह् विश्वकर्मा ने बनाए, ओह् कुसै मिस्त्री ने निं बनाए। 80 खंभे विश्वकर्मा ने बनाए दे ते चार खंभे ब्रह्मा ने बनाए। 84 खंभें आह्ला मैह्ल अज्ज बी ऐ, जेह्ड़ा नंद बाबा दा, जित्थै कृष्ण खेलदा। गोकुल गे ओ कदें नेईं? दिक्खेओ जाइयै, जेह्ड़ी कथा सना दा उत्थै लब्भी जानी तुसें। उस 84 खंभे कोलू कोई 1.5 किलोमीटर अग्गें जाओ ते ब्रह्मंड घाट औंदा जमुना दे कंढे, जित्थै अज्ज बी 20-20 रपेऽ दी मिट्टी मिलदी, अज्ज बी मिलदी, मिट्टी मिलदी उत्थै। उत्थै कृष्ण ने मिट्टी खाद्धी। अज्ज बी लोक उत्थूं दी मिट्टी घर लेआंदे। उस जगह च कृष्ण ने माता जशोदा गी ब्रह्मंड दस्सेआ हा अपने मूंहा च। एह् जगह जागे ओ वृंदावन ते दिक्खी आएओ, ठीक ऐ? उस जगह दा नाम ब्रह्मंड घाट, बिल्कुल 84 खंभे दे कोल, जित्थै रमण रेती, उत्थै कृष्ण खेलदे हे, बिलदे हे उस रेता च। तां उस जगह दा नां पेई गेआ रमण रेती। उत्थै कन्हैया रमण करदे हे रेत दे विच, लेटदे हे, बिलदे हे। माता जशोदा कृष्ण गी फड़ियै घर लेई आई। घर लेआनियै ते माता ने उसी उखली कन्नै बन्नी ओड़ी। उखली लेई ते रस्सी लेई ते बन्नी ओड़ी। लक्का दा बन्नेआ ते उखली कन्नै बन्नी ओड़ी। आपूं कम्म लगी पेई। नंद बाबा दे बेह्ड़े दो बड़े बड़े वृक्ष, बड़े बड़े मुट्टे बूह्टे। भगवान कृष्ण ने उ'नें दौनें बूह्टें च उखली फसाई। जोरिये त्रिट्टी मारी ते दोए बूह्टे मुंढा पुट्टियै ख'ल्ल सुट्टी ओड़े। जिसलै दोए बूह्टे ख'ल्ल डिग्गे ते उ'नें दौनें बूह्टें च कृष्ण रस्सी कन्नै बज्झे दा, खेला दा, उ'नें दौनें बूह्टें बिचों दो देवता निकले। दो देवता निकले, उ'नें कृष्ण दियां चार पकरमां लेइयां, चार परकरमा लेइयै सुन्ने दे विमान च बैठे ते स्वर्ग गी चली गे। राजा परीक्षित पुच्छा दे, "गुरु जी, ओह् वृक्ष कौन ऐ?" सुखदेव मुनि सना दे कि राजन, कुबेर दे दो पुत्तर हे। कुबेर ऐ खजाना मंत्री, देवतें दा खजाना मंत्री कुबेर। कुबेर दे दो पुत्तर हन, नल कुबेर ते मणिग्रीव। ओह् इक दिन कुतै तलाऽ च नंगे न्हा दे, थोड़ी जेही पीती दी बी ऐ। आखदे मीर घरा दे बच्चे हे, मीर घरें दे बच्चे बिगड़े दे, ज्यादा बच्चे अमीर घरें दे बिगड़े दे। मीर पिता दे पुत्तर हन, थोड़े बिगड़ी गेदे हे, खंदे पींदे हे। ते उद्धरा कुतै आई गे नारद, ओह् इ'यां नंगे खड़ोई रेह् आकड़ियै, कोई प्रणाम निं कीती, कोई नमस्कार निं कीती, उल्टा उस साधु दा मजाक लैन लगा। इक गल्ल चेता रक्खेओ, साधु ब्राह्मण दा कदें मजाक निं लैना। कोई साधु ब्राह्मण मिले ते उसी प्रणाम करिए। पद्म पुराण दे विच भगवान ने आखे दा कि ब्राह्मण मेरा रूप ऐ, मियें ब्राह्मण आं। ब्राह्मण निक्का जेहा भी मिले, उसी प्रणाम करनी। ते जे कोई विद्वान मिली जाए, वेदें दा जानने आह्ला, ते समझना कि मिगी नारायण मिली गे, मिगी कृष्ण मिली गे। भगवान ने पद्म पुराण च आखे दा कि ब्राह्मण मियें आं। जिसले कोई ब्राह्मण गी प्रणाम करदा ते भगवान आखदे, "ओह् मिगी प्रणाम करदा।" नेईं ते पद्म पुराण खोह्लियै दिक्खी सकदे ओ। गंगा मियें आं, गंगा कोई नदी निं ऐ। भगवान आखदे, "मियें गंगा बने दा लोकें दे पाप धोने लेई।" गंगा कोई नदी निं ऐ, नदी दे रूप विच कृष्ण ऐ। राम कोई मनुक्ख निं ऐ, मनुक्ख दे रूप विच भगवान ऐ। इ'यां गै गंगा नदी निं ऐ। अग्नि पुराण च लिखे दा कि जेह्ड़ा इक बारी गंगा दी जय बोलदा ऐ, ओह्दे 100 जन्म दे पाप धुची जंदे। बोलो गंगा मैया की जय। 100 जन्म दे पाप धुची। अग्नि पुराण खोह्लियै दिक्खी सकदे ओ। पुराण कुसै बंदे दी बाणी निं ऐ, पुराण वेद व्यास दी बाणी ऐ और वेद व्यास परमात्मा। अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा दे दर्शन करदा, ओह्दे 200 जन्म दे पाप धुची जंदे न। बोलो गंगा मैया की। 200 जन्म दे पाप धुची गे थुआढ़े। सत्य गल्ल ऐ। अग्नि पुराण च लिखे दा, जेह्ड़ा इक बारी गंगा स्नान करदा, ओह्दे 1000 जन्म दे पाप धुची जंदे न। बोलो गंगा मैया की। 300 जन्म दे पाप धुची जंदे न। तुसें आखना, "300 जन्म दे पाप धुची गे ते अजें धोड़ी खलासी निं होई साढ़ी।" पता निं कदुआं दे चले दे ओ तुस, अज्जा दे थोड़े चले दे ओ तुस। केईं बारी कीड़े बने, केईं बारी वृक्ष बने, केईं बारी जानवर बने। गुरु नानक ने आखे दा, "केईं जन्म कीट पतंगा, केईं जन्म मीन करंगा, केईं जन्म हैबर वृक्ष होयो, केईं जन्म सर्प कीड़ो होयो।" अज्जा दे थोड़े तुस चले दे ओ। हून बार लब्भी ऐ रब मिलने दी। एह् बार खाली निं जान देओ, एह् बार निं खाली जान देओ, सच्च निं आखा दे। जे तुसें एह् बार खंजाई ओड़ी ना, ते 84 लक्ख जोनियां फिर बलगा दियां न तुसें। पता निं फिर दोबारा रब ने देनियां कि नेईं। मी इक बारी खनूर सतवाह् ग्रां, पिंड है तरखाने दा, ते जित्थे मी सतवाह् करा दा ते कोल घर हा, इ'यां कन्नै कंध लगदी। बाकी ते सारा पिंड कथा च औंदा हा, पर ओह् बंदा नेईं हा औंदा। उन्नै इ'यां कंधा कन्नै दिक्खियै मेरे अल घराखियां कड्ढनियां। ऐसा कोई सड़े फूके दा बंदा। मी कथा खु'ल्ली आई। क्योंकि मेरी स्टेज उच्ची ही, उन्नै कंधा जि'यां घूरी-घूरी दिक्खना मेरे अल्ल। दिन पंजमा हा, में जेह्ड़ी कमेटी करा दी ही सतवाह्, उस कमेटी गी पुच्छेआ, महां, "यार, सारे लोक कथा च औंदे ते एह् बंदा की निं औंदा?" ते कमेटी आह्ले आखन लगे, "महाराज, क्रैक ही, इसी कुतै मूंह निं लाई ओड़ेओ।" जेह्ड़े ओह् कमेटी करवा दी, आखन लगे, "क्रैक बंदा ही।" में आखेआ, "यार, क्रैक ते बिजली दी तार होंदी।" आखन लगे, "क्रैक ही, इसी मूंह निं लाएओ, कुतै बेइज्जती करी ओड़ो।" में आखेआ, "अच्छा।" में आखेआ, "क्रैके गी ते में जानियै मूंह लाना, क्रैक बंदे गी ते में जानियै मूंह लाना, भी ओह्दे अंदरा बी जैह्र अंदरा निकले।" उ'नें मिगी सनाए दा हा कि कुतै बेइज्जती निं करवाई लै इसी बुलाइयै। में आखेआ, "कोई निं।" में दरेआ दा न्हाइयै आवा दा हा, सवेरे सवेरे मोटरसैकल दरेआ दा न्हाइयै आवा दा हा ते ओह् मिस्त्री सैकला पर जा दा। रुट्टी आह्ला टिफन सैकला पर टंगे दा, देसी कांडी कन्नै ओह् जा दा ते में आवा दा। दौनें दा मेला रस्ते च होई गेआ, आले दुआले कोई नहीं दिक्खा। में आखेआ, "इस मौके बेइज्जती बी करी ओड़ो ते केह्ड़ा कोई दिक्खा दा? बेइज्जती ते होंदी ऐ लोकें सामनै।" ते एह् बी कल्ला ते में बी कल्ला, अज्ज में इसी मूंह लाना गै लाना। में आखेआ, "मिस्त्री, राम राम।" हैनी बोलेआ महाराज, इ'यां हूं करियै लंघी गेआ। अरे, किन्ना कश्ट होआ उसी। में आखेआ, "अज्ज तुगी बलांग बी।" में आखेआ, "मिस्त्री, राम राम।" हैनी बोलेआ। फिर में त्री बारी आखेआ, महां, "मिस्त्री, राम राम।" "राम राम।" महाराज, इ'यां सड़े दा पेआ। हैं? में आखेआ, "शुक्र ऐ भगवान, थोह्ड़ा जेहा ते अंदरा बुआल निकलेआ जे।" में आखेआ, "मिस्त्री, इक मिंट रुकेआ, मिगी कम्म ऐ तेरे कन्नै।" रुकी गेआ। महां, "मिस्त्री यार, सारे लोक कथा च औंदे, सारा पिंड औंदा, तू की निं औंदा?" महाराज जी, जि'यै लेआ कमेटी आह्लें दस्से दा हा, उ'यै लेआ निकलेआ। आखन लगा, "तूं बी नकम्मा ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी नकम्मे।" ऐसी फूकी दी गल्ल कीती, हे परमात्मा, ढिड्ड फूकी ओड़ेआ। हे भगवान, एह् बी बंदे दुनिया पर होंदे न। कलेजा मेरा इ'यां जख्मी करियै सुट्टी ओड़ेआ। आखदा, "तूं बी बेह्ला ते जेह्ड़े तेरे अग्गें बैठे दे, ओह् बी बेह्ले। मी रोज 500 रपेआ कमाना ऐ।" आखा दा, "मी रोज 500 रपेआ कमाना, मी चलेआ ही ध्याड़ी लान, मंदर बना दा मी परगवाल, 500 रपेआ लेइयै औना मी रोज, तेरे आंगर लेखा नकम्मा निं ऐ।" मी चित्था होई, दिक्खा दा उ'आं कोई बी हैनी, केह्ड़ा कुसै ने दिक्खेआ। मी फिर एह् गल्ल आखी उसी, महां, "मिस्त्री, चल इक दिन गै आया यार, लास्ट दिन आई आया।" आखदा, "इस बारी निं औना, अगली बारी करगा ते पक्का औना।" महां, "पक्का?" आखदा, "पक्का।" में आखेआ, "ठीक ऐ।" मी आई गेआ ते ओह् चली गेई। 1 बजे में कथा शुरू करदा हा। जिसलै में 1 बजे स्टेज उप्पर बैठा ते अजें में इ'यां गै कीता, "गुरु ब्रह्मा", ते कमेटी आह्ले आई गे, "महाराज, कथा बंद करो, कथा बंद करो।" में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" आखदे, "मिस्त्री मरी गेआ।" में आखेआ, "मरी गेआ?" ओह् ते मेरे कन्नै अगले साला दा वायदा करी आए, ते अगले साल कथा च औंग। महां, "ओह् कि'यां मरी गेआ यार?" ओह् ते आखन लगे, "उप्पर चढ़े दा हा, कुतै मंदर बना दा हा, ओह् गौ खु'ल्ली गेई, जेह्ड़ी होंदी ना गौ, ओह् कुतै रस्सी टुट्टी, उप्परा डिग्गेआ, बेचारा मरी गेआ। जेह्ड़ी दपैह्री रुट्टी खानी ही, ओह् बी टिफन रेही गेआ। जेह्ड़ी दपैह्री रुट्टी लेती दी ही ना उ'नें कन्नै, ओह् बी उसी नसीब निं होई। अगला साल बी रेही गेआ, रुट्टी बी रेही गेई, ते मिस्त्री होर सीताराम।" में आखेआ, "वाह, ओह् बंदेआ, ऐ में हीखियां लाइयै बैठे दा, मी अगले साल एह् करना, मी अगले साल एह् करना। ओह् पता निं बेवकूफा, सवेरे तूं उट्ठना कि नेईं उट्ठना। तुगी इन्ना बी नेईं पता कि तूं सवेरे उट्ठना कि नेईं उट्ठना। खरे सीताराम होई जाए रातीं, अच्छे कर्म करी।" मिगी ज्ञान होई गेआ कि बंदे ने शुभ कर्म कदें कल्ला पर नहीं पाना चाहिदा। रावण ने भी उसलै आखेआ हा, "लक्ष्मण, शुभ कर्म गी कल्ला पर नहीं पाओ, उसी अज्ज करी लैओ। पता नहीं कल औना कि नहीं औना।" लक्ष्मण ने आखेआ, "केह् गल्ल?" रावण ने आखेआ, "इस करियै मी सोचेआ, मी सुन्ने दी सीढ़ी बना दा हा स्वर्ग जाने गी, कि अपनी पूरी राक्षस जाति मी स्वर्ग लेई जानी, ते इक डंडा रेही गेदा।" रावण दी लंका गै सुन्ने दी, सुन्ने दी पौड़ी बना दा। इक डंडा आखा दा रेही गेदा हा, में सोचेआ कल बनाई लैंग, ते आखा दा कल नहीं आया, काल आई गेआ। ओह् अज्ज बनाई ओड़दा ते मेरी पूरी जाति जेह्ड़ी स्वर्ग चली जानी ही। पर में कल्ला पर छोड़ी, कल नहीं बनी डंडा। इत्थै गै सीताराम। शुभ कर्म गी कदें देर नहीं लाओ। पाप करना ते उसी कल्ला पर पाई ओड़ो, पर जेह्ड़ा शुभ कर्म ऐ उसी अज्ज करी ओड़ो, ओह्दी सलाह लैने दी लोड़ है नहीं। तां में सना दा, में दो चांस इ'यै लेह् दिक्खे। इक सुंदरमणि में सतवाह् करा दा हा सिटी दे बिच। सुंदरमणि साढ़े जम्मू च सब तो सुंदर सिटी ऐ, ओह्दा नांऽ इस लेई ऐ सुंदरमणि। सब तो सुंदर सिटी, निक्की जेही सिटी, बड़ी शैल। जिन्नी मर्जी बरखा पौग, इक पानिया दा त्रोपा नहीं तुसें लब्भी सकदा, इन्नी साफ सिटी। सुंदरमणि सप्ताह करा दा हा ते में पंजमें दिन आवाज मारना होना, जि'यां कल नहीं में मारी, ते लोको कल मुट्ठ मुट्ठ चौल लेई आने हो, दाल लेई आने हो, हर जगह मारना, क्योंकि में चाहना हर कुसै दा हिस्सा भंडारे च पेई जा। जि'यां सुदामा ने जिन्ना चिर मुट्ठ चौल नहीं पाए, इन्ना चिर सुदामा दी गरीबी गेई गै नहीं। पर जिसलै उन्नै मुट्ठ चौल पाए ते ओह्दी गरीबी दूर होई गेई। में चाहना कि कोई बंदा गरीब नहीं रहे। ते में पंजमें दिन हर जगह आवाज मारना, "भाई, लप लप चौल लेई आने हो, दाल लेई आने हो, कट्ठे बनाइयै ते खागे।" कल भी मारी ही में इत्थै, इ'यां में उत्थै मारी पंजमें दिन। ते इक बुड्ढी उट्ठी अत्थूं दा, उन्नै दुपट्टे दी गंढी दा पैसे खोह्ले, 165 रपेऽ, इक 100 आह्ला, इक 50 आह्ला, इक 10 आह्ला ते इक 5 आह्ला। उस बुड्ढी ने 165 रपेआ धरेआ, आखन लगी, "महाराज जी, एह् दाला वास्ते, ते कल में चौल लेइयै औङ।" आरती होई, आरती होइयै जिसलै जान लगे ते गेटा च बुड्ढी गी अटैक होया ते मरी गेई। जेह्ड़े कल चौल लेआने हे ओह् रेही गे, पर जेह्ड़े अज्ज 165 दित्ते ओह् परमात्मा दे घर चली गे। जे ओह् बी कल्ला पर पांदी ते ओह् रेही जानी। तां लोक आखदे, "जेह्ड़ा देई गेआ ओह् लेई गेआ, जेह्ड़ा जोड़ी गेआ ओह् छोड़ी गेआ।" अपने लेई कुछ कट्ठा करी लैओ। अस अपने लेई कुछ नहीं कट्ठा करा दे महाराज जी। अपने लेई तू केह् कीता महाराज जी? एह् सोच कि अपने लेई तू केह् करा दा? अपने लेई तेरे कोल अच्छे कर्म, अच्छे कर्म तेरे कन्नै जाने, शरीर ते तेरे कन्नै नहीं जाना। ते कर्म शैल कर, सोह्ने कर्म कर, जेह्दे कन्नै तुगी रोंदे नहीं जाने पवे, तू हसदे जाए। तो मैं सना दा हा कि भगवान कृष्ण ने मुंहा दे विच पूरा ब्रह्मंड माता जशोदा गी दस्सेआ। जिसलै जशोदा गी होश आई ते सोचन लगी कि चक्कर आया होना, फिर भुलेखा पाई ओड़ेआ भगवान नूं। हानी पता लगा कि भगवान। महाराज जी, ओह् जेह्ड़े दो वृक्ष भगवान ने उखली कन्नै जिनेंगी मुक्ति दित्ती, ओह् वृक्ष कि'यां बने दे हे? कुबेर दे दो पुत्तर कुतै तलाऽ च नंगे न्हा दे हे, पीए, मदिरा पीती दी ही। साधु आया, ओह्दे अग्गें नंगे आकड़ियै खड़ोई गे, कोई प्रणाम नहीं कीती, कोई राम सत्य नहीं कीती, आकड़ियै खड़ोई रेह्। नारद ने श्राप देई ओड़ेआ, उन्नै आखेआ, "जाओ नरको, तुसें गी कुसै ने शिक्षा नहीं दित्ती दी, कुबेर दे पुत्तर होइयै ते साधु ब्राह्मण गी प्रणाम नहीं करदे, जाओ वृक्षें आंगर लेखा खड़े हो, जाओ दो वृक्ष योनि च उठी।" दोए वृक्ष बनी जाओ। जिसलै दौनें गी श्राप देई ओड़ेआ, देवते हे न ते वृक्ष बनी गे। कुत्थे देवते ते कुत्थे बूटे। उस्सै मौके रोन लगी पे, नारद दे पैर फड़ी ले, आखन लगे, "महाराज, वृक्ष योनि च कदूं मुक्ति मिलग सानू?" उन्न आखेआ, "जिसलै द्वापर युग च कृष्ण अवतार होग, ओह् तुसें गी मुक्ति देगा।" भगवान मुक्ति दे। अज्ज भगवान ने उ'नें दौनें गी मुक्ति दित्ती। पता नहीं कदुआं दे बूटे बने दे। दोए स्वर्ग चली गे। कृष्ण ने उ'नें मुक्ति देई ओड़ी। फिर भगवान ने केह् लीला कीती? इक दिन भगवान माता यशोदा गी आखन लगे, "मैया, मी बच्छू चारन जाना।" अज्ज पैह्ले दिन भगवान बच्छू चारन जा रहा। निक्का जेहा कृष्ण, निक्की जेही उप्पर बूचड़ी, मोर मुकट लग्गे दा, निक्के निक्के पैर, निक्के निक्के हत्थ, पैरें पंजेबां, हत्थें कंगन, त्रागड़ी गलाई पेई लक्का गी। अज्ज कृष्ण जा दा बच्छू चारन ग्वालें दे कन्नै। जिसलै जमुना दे कंढे गे, इक बड़ा बड्डा बगला इक पैरा पर खड़ोते दा, अक्खां बंद कीती दियां। ओह् बगला नेईं, ओह् पूतना दा भ्राऽ बकासुर अपनी भैना दा बदला लैन आया। सोचा दा, "भैन मेरी मारी ओड़ी, हून में बदला लैना।" पूतना दा भ्राऽ बकासुर जमुना दे कंढे बगला बनी आया। जिसलै बगला बनी आया तां इक पैरा पर खड़ोते दा, कृष्ण आखा दा, "भैया," बलराम गी, "भैया, बगला राम राम जप्पा दा ई, दिक्खी लै, इक पैरा पर खड़ोते दा।" बलराम आखा दा, "कन्हैया, तू आपूं भोला, तुगी सारी दुनिया भोली नजर आंदी, एह् बगला नहीं होई सकदा, एह् बगले दे रूप विच कोई राक्षस ऐ, कंस दा भेजे दा।" आखदा, "अच्छा, ते तुस पिच्छे होई जाओ ते मिगी अग्गें होन देओ।" जियां कृष्ण अग्गें होया ना, महाराज जी, इयां गै ओह् बगला जेह्ड़ा भगवान गी खाने गी आया, भगवान उसलै 33 करोड़ देवता उप्परा दिक्खा दे लीला भगवान, निक्का जेहा कन्हैया। उस बगले ने केई बारी इंद्र गी जित्ते दा, देवता भी डरदे हे ओह्दे कोल। भगवान ने इयां चुंझा दा फड़ेआ ते सैंडल चों चीरी ओड़ेआ, बगला मारी ओड़ेआ। जिसलै बकासुर गी मारेआ, 33 करोड़ देवता फुल्लें दे टोकरे कृष्ण उप्पर सुट्टा दे, "जय हो, जय हो, जय हो, कन्हैया की जय हो।" शुरुआत कीती भगवान ने, बकासुर गी मारेआ। सुखदेव मुनि आखा दे, "राजा, बकासुर पखंडी बंदे गी आखदा।" बकासुर कोह्दा नाम होंदा? पखंडी बंदे दा। जेह्ड़ा बंदा भगवान दे नां च पखंड करे, ओह् बकासुर। आखदे नी, बड़ा बगला भगत बने दा। आखदे नी लोक, बड़ा बगला भगत बने दा। जेह्ड़ा भगवान दे नां च पखंड करे, ओह् बकासुर। भगवान दे नां च पखंड नहीं करना। मते लोक जेह्ड़े इयां भगवान दे नां च पखंड करा दे, भगवान गी पखंड सैल नहीं, उसी सादगी सैल। बकासुर बनने दी लोड़ नहीं। राम राम नहीं जपना, पर इयां गै बगले बनियै फिरदे रहो, ओह्दा केह् फायदा महाराज? अपने आप कन्नै धोखा करा दा इंसान। भगवान दा कुछ नहीं जा दा, अपने आप कन्नै धोखा। पखंडी कदें नहीं बनो। भगवान ने पखंड मारेआ, तुस भी अपना अपना पखंड मारो, फिर किश नहीं, पखंड नहीं करना। जे लैंदे हो भगवान दा नां ते कुसै गी पता नहीं लग्गे कि तुस लैंदे हो। भिल्लनी संतें दे रस्ते सोचदी ही ते लोकें दे सामने थोड़ी सोचदी। सारी दुनिया सुत्ती दी होंदी ही ते ओह् रस्ते सोची ओड़दी। लोकें गी ते दसदी गै नहीं। जिसलै लोक उठदे हे ते ओह् सप्पी जंदी ही। वृक्षें दे ओह्ले सप्पी सप्पियै साधुएं दे दर्शन करदी, ब्राह्मणें दे दर्शन करदी। ते असें असें जे मंदर जाना होवे सोमवार, ते डोल लैना, फिर सारे लोकें दे सामने इ'यां ठनकाई ठनकाई देना कि अज्ज अस मंदर जा दे आं। जे कुतै कादसी दा बरत रक्खना होवे, ते सारे म्हल्ले सनाना, "अज्ज मेरा बरत ऐ।" घर घर फिरना, ते घरा घरा कुतै डूना पकौड़े दा लब्भी जा। हून नवरात्रे चला दे ना, नवरात्रे चला दे, बरत चला दे हून। सारे सी, "अज्ज मेरा बरत ऐ।" बरत कैह्दे लेई? जिस घर जाचै आलू लब्भी जान। कैह्दा बरत ऐ ओह् महाराज? बरत रक्खे दा, राम राम जपो। मेरे कोल ते रखोंदा गै नहीं, ना में कदें रक्खेआ, क्योंकि बरत रक्खे दे चिंतन करदे रेह् रुट्टी दा, ते ओह् बरत कैह्दा? जां ते फिर चिंतन नहीं होवे। में कदें बरत नहीं रक्खेआ, रखोंदा ही नहीं, सच्च आखेआ। पर रक्खना चाहिदा, जरूर रक्खना चाहिदा। आखदे उस्सा समें पखंड गी मारी ओड़ो अपने। कृष्ण ने पखंड मारेआ, बकासुर नहीं मारेआ, पखंड मारेआ। फिर कृष्ण घरा गी आवा दे हे, जिल्ले कोल पुज्जे ना, ते इक बड़ा बड्डा अजगर सप्प, इ'यां जि'यां कोई गोवर्धन प्हाड़ होंदा, मूंह बाके दा, उप्पर आह्ली जात असमाना कन्नै ते ख'लकी जात जमीना कन्नै, बिच लाल लाल जीभ, इ'यां सेही होआ दा जि'यां कोई प्हाड़ा च गुफा होंदा। सारे ग्वाले आखा दे, "कन्हैया, किन्नी सोह्नी गुफा बनी दी।" ते ओह् गुफा निं ही, ओह् सप्पा दा मूंह। सारे ग्वाले ओह्दे मूंहा च जाई बड़े। कृष्ण बाहर गेआ। अघासुर आखदे पाप गी, अघ पाप गी आखदे। अघासुर पाप, पाप गी मारेआ भगवान ने। पाप कोलू बाहर सिर्फ कृष्ण ऐ, बाकी कोई बाहर नहीं। सारे ग्वाले मूंहां च चली गे, कृष्ण बाहर गेआ। एह्दा मतलब ऐ कि कृष्ण पाप कोलू बाहर ऐ, बाकी सब दुनिया गी पाप लग्गे दा। जिसलै सारे ग्वाले बिच चली गे, मुरली आह्ले ने सोचेआ, "एह् भोले भाले ते इसी मारी ओड़ना।" भगवान बी ओह्दे मूंहा च जाई बड़े। जि'यां भगवान मूंहा च बड़े ते ओह् मूंह बंद करन लगा। भगवान ने एड्डा बड्डा रूप बनाया, एड्डा बड्डा रूप बनाया, ओह्दियां खाखां चलोई गेइयां। अंदर आह्ला साह् अंदर, बाहर आह्ला बाहर। अघासुर मरेआ। जिसलै ओह् सप्प मरेआ ते सारे ग्वाले बाहर आए, आखन लगे, "कन्हैया, अज्ज तू सानू बचाई लेआ, जे तू नहीं होंदा ते इन्हें निंगली ओड़ना।" भगवान आखन लगे, "जेह्ड़ा मेरा नाम लैंदा ऐ, जेह्ड़ा मेरा भगत होंदा, में उं'दे कन्नै कन्नै रौह्ना, हर बिपता कोलू उसी में बचाना, हर कश्ट कोलू उसी में बचाना। जेह्ड़ा मेरा भगत होग, हर बिपता कोलू उसी में बचाना, हर कश्ट कोलू बचाना।" अपना आसरा उस मुरली आह्ले गी बनाओ, कृष्ण गी बनाओ। उस्सा समें अघासुर गी मारने दे बाद च फिर भगवान इक दिन बच्छू चारदे चारदे जमुना दे कंढे गे, ते जमुना दे कंढे केह् करा दे, इ'यां गोल धारा बनाए दा ग्वाले दा, ते बिच बेहियै भगवान ग्वाले दे मूंहां च रुट्टी पा दे, ग्वाले कृष्ण दे मूंहां च रुट्टी पा दे, खेला दे, नच्चा दे। भगवान सारें दी रुट्टी मिक्स करियै खा दे, बंडियै खा दे। जेह्ड़ा बंडियै खंदा, ओह् कदें गरीब निं होंदा, चेता रक्खेओ। बंडियै खाने आह्ला बंदा कदें गरीब निं होंदा। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा चोरी खंदा, चोरी कदें निं खानी। मते लोकें गी आदत होंदी, सैल चीज होवे ते चोरी खाई ओड़नी। केईं ते इन्ने चलाक होंदे, सैल चीज होवे ते इ'यां रजाई उप्पर सुट्टी लैंदे ते रजाई दे बिच खंदे रौंह्दे। जां गलत गल्ल। सुदामा ने चोरी खाद्धी ही, गरीब होई गेआ। कृष्ण बंडियै खंदा हा, सुन्ने दी द्वारका दा मालक होई गेआ। होया है ना? ओह् द्वारकाधीश बनी गेआ, ओह् गरीब होई गेआ। तुस बंडियै खाओ, कोई चीज होवे, उसी बंडियै खाओ, चंगाई चंगाइयै नहीं खाना। केइयें लोकें गी आदत ऐ, 2 रपेऽ दी कुल्फी लैग ना, फिर इ'यां चूपे लाई लाई अगले गी दस्सना। जां गलत गल्ल, इ'यां साड़ी साड़ी। मते लोकें गी एह्कड़ी आदत। भगवान आखदे, "बंडियै खा।" भगवान कृष्ण बंडियै खा दे हे। इ'यां गोल धारा बनाए दा, कृष्ण उं'दे मुंहा च पा दे, ओह् कृष्ण दे मुंहा च पा दे। बंडियै खाने आह्ला दिक्खेओ, कदें गरीब निं होग। गरीब ओह् होंदा जेह्ड़ा चोरी करदा। उद्धरा ब्रह्मा आई गे, सृष्टि रचने आह्ले ब्रह्मा आए, उ'नें दिक्खेआ कि लोक आखा दे भगवान आ, एह् कैह्दा भगवान आ? भगवान गी पर्दे करी करी लोक भोग लांदे, घैंटियां ठनकाई ठनकाई भोग लांदे, एह् कैह्दा भगवान आ जेह्ड़ा एह् गंदे मुंदे ञ्याणें दे मुंहा च हत्थ देआ दा? ते फिर ओह् ञ्याणे एह्दे मुंहा च हत्थ देआ दे, गोहे कन्नै कपड़े भरोचे दे। हून जेह्ड़ा गवां चारने आह्ला, ओह्दे ते गोहे कन्नै कपड़े भरोने। ते महाराज जी, उस्सा समें ब्रह्मा ने सोचेआ, चैक करां भला भगवान है कि नेईं ऐ। दिक्खो, सृष्टि रचने आह्ले ब्रह्मा गी बी भलेखा पेई गेआ कि भगवान है नेईं ऐ। देवतें गी बी हैनी पता लगदा भगवान दा, मनुक्खें दी ते गल्ल गै छोड़ो। ब्रह्मा ने केह् कीता? सारे बच्छू चोरी करी ले, सारे बच्छू चोरी करी ले। कृष्ण रुट्टी खा दा हा, ग्वाले आखन लगे, "कन्हैया, बच्छू हैनी लब्भा दे, खरे कुत्थै उठी गे?" भगवान आखा दा, "तुस बेहियै खाओ ते में तुप्पी आना।" भगवान जिसलै बच्छू तुप्पन जा दे ना, ते कि'यां जा दे? हत्था बिच देहीं भत्त, इक हत्था च देहीं भत्त खंदे खंदे जा दे, दूए हत्था च बैंता दी सोटी, कस्सा ख'ल्ल मुरली, पगड़ी उप्पर, भगवान भत्त खंदे खंदे जा दे। दूर गे, बच्छू निं लब्भे। पिच्छू ब्रह्मा ने ग्वाले बी चोरी करी ले। पैह्ले बच्छू चोरी कीते, फिर ग्वाले चोरी कीते। दिक्खने आं भला भगवान ऐ कि सधारण ग्वाला ऐ। जिसलै बच्छू बी चोरी होई गे, ग्वाले बी चोरी होई गे, ते भगवान कुतै मंगन थोड़े गे। भगवान गी केह् लोड़ा कुसै कोलू मंगी, ओह् ते खुद देने आह्ला। भगवान ने केह् कीता महाराज जी, अपने बिच्चू गै ज्हारां ग्वाले ते ज्हारां बच्छू बनाई ओड़े इक सकैंट दे बिच। हजारें दे स्हाबा ग्वाले, हजारें दे स्हाबा बच्छू अपने बिच्चा बनाई ओड़े। बंसरी बजांदे बजांदे ज्हारां ग्वाले होई गे, ज्हारां बच्छू होई गे, ते महाराज जी उं'दे च खेलन लगी पे। उं'दे च खेलन लगी पे। छड़ा ग्वाले बच्छू थोड़े बने आ कृष्ण, जेह्ड़े ग्वाले कपड़े पाए दे हे, कपड़े बी कृष्ण बनी गे आ। जेह्ड़े बच्छुएं दे गला च घुंघरू पेदे हे, घुंघरू बी कृष्ण बनी गे आ। जेह्ड़े बच्छुएं दे गला च मोरकां पेदियां हां, मोरकां बी कृष्ण बनी गेइयां। सब कुछ कृष्ण होई। एह् लीला भगवान ने करियै दस्सी दुनिया गी कि संसार मेरा गै रूप ऐ, मियें बनाना इस संसार गी। इक मिंट च बनाई ओड़ी, इक सकैंट च। ज्हारां ग्वाले बनियै, ज्हारां बच्छू बनियै उं'दे च खेलदा रेहा। इसदा मतलब उसी साढ़ी लोड़ है निं ऐ, पर सानू ओह्दी लोड़ ऐ। साढ़े जे लक्खां मिंटें च बनाई ओड़े। ज्हारां बच्छू, ज्हारां ग्वाले बनियै उं'दे च खेली जा दा हा। इक साल बीती गेआ, इक साल नकली ग्वाले, नकली बच्छू घरें जंदे रेह्। मावां बी पहचानी निं सकियां कि साढ़े पुत्तर न कि कृष्ण ऐ। कृष्ण गै बच्छू बनी गेदा, कृष्ण गै ग्वाले बनी गेदे। इक साल ब्रह्मा दे घर इक रात बीतदी, इत्थै इक साल बीती जंदी। इक साल ओह् घर जंदे रेह्, नकली बच्छू, नकली ग्वाले, कुसै गी पता निं लग्गा। कैली लीला कीती भगवान ने? सुखदेव मुनि आखा दे, राजा, इक दिन कृष्ण जशोदा दी गोदी च बेहियै दुद्ध पिया दा, माता जशोदा दा। गोपियां दिक्खा दियां हां। गोपियें दे मना च आया, कदें कृष्ण साढ़ा पुत्तर होंदा ते साढ़ा दुद्ध पींदा, साढ़ा जन्म लैना सफल होई जंदा। उद्धर गवां बी दिक्खा दियां हां, गवें बी आखेआ, कदें कृष्ण साढ़ा बच्छू होंदा, साढ़ा दुद्ध पींदा, साढ़ा जन्म लैना सफल होई जंदा। भगवान ने आखेआ, थुआड़ी दौनें दी मनोकामना पूरी करी ओड़ङ। ग्वाले बनियै भगवान ने गोपियें दी मनोकामना कीती ते बच्छू बनियै भगवान ने गवें दी मनोकामना करी। भगवान बच्छू बनियै जीभा कन्नै पूरी वृंदावन दी धरती चट्टी, इस करियै लोक वृंदावन दी मिट्टी च बिलदे न। कैली कि भगवान ने जीभा कन्नै चट्टी दी ऐ ओह् धरती। जिसलै बच्छू बने हे ते जीभा कन्नै चटदे हे भगवान। तां लोक वृंदावन जाइयै बिलदे न, उत्थूं दियां मिट्टियां अपने उप्पर सुट्टदे न। एह् लीला भगवान ने, सालां बाद जिसलै ब्रह्मा आया, दिक्खेआ ते भगवान खेला दे। ब्रह्मा ने सोचेआ, "ओह्, एह् कुत्थुआं आई गे ग्वाले बच्छू? मी ते कुतै सपाली आए ना।" जिसलै ब्रह्मा उत्थै जंदा, उत्थै बी है न। फिर ब्रह्मा ने सोचेआ, "ओह्, एह् भगवान ऐ।" ब्रह्मा ने असली ग्वाले बच्छू लेआंदे, कृष्ण गी वापस दित्ते, ते जेह्ड़े नकली हे, ओह् भगवान ने अपने बिच सपाली ले। ब्रह्मा ने माफी मंगी, "प्रभु, माफी देई ओड़ो।" भगवान ने आखेआ, "तुगी माफ नहीं करना।" भगवान ने आखेआ, "जा, कलयुग दे बिच तू अन्ना पैदा होगा।" कलयुग बिच उ'ऐ ब्रह्मा श्री नाभा जी पैदा होए, श्री नाभा जी, जिन्हें भक्तमाल लिखी, जिन्हें भक्तमाल लिखी। उस्सा समें एह् लीला कीती, ब्रह्मा दा अभिमान तोड़ेआ, फिर भगवान ने काली नाग नत्थेआ। जमुना दे कुंड विच इक नाग रौंह्दा हा। वाह, बड़ा समां होई गेआ। तुस बी नहीं बोले, तुस ते बोली ओड़ा करो महाराज, टैम होई गेआ। कैसे बंदे न भाई, हैं? नहीं, तुस बी नहीं बोले भाई, टैम होई गेदा। जां थुआढ़े कोला नहीं है घड़ियां। लाओ जनरेटर। चंपा मेरी आखी, हैं? गंगू मेरी आखी, सासी नक्की आखी। श्री राम जय राम जय जय राम। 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 आ गया बोरी वाला, आ गया वाला। आ गया वाला। आ गया हो संत की। बोलो शंकर भगवान की जय। अज्ज कथा गी इत्थे विराम। कल कथा दी पूर्णाहुति ऐ, बाकी कथा तुसें कल सनागे। कल कंस गी मारगे, भगवान दे 16,108 ब्याह करगे। कथा पूरी करनी ऐ, कल सनागे बाकी कथा तुसें। तो कल फिर इस कथा मुक्की जानी। जेह्ड़ा तुस 5-6 दिन परेशान होआ दे इत्थै बौह्ने गी, कल दे बाद च तुसें गी में परेशान करङ। सच्चो परेशान होए जां मजा आया? दिक्खो, भगवान दे नां च भगवान आखदा, "मेरा नां लै ते मुल्यवान बनाई ओड़ङ।" जे तुस घर होंदे ते कुसै ने सोडा पलैना हा, तुसें सच्च दस्सेआ। है नी इत्थै सब कुछ मिला दा। ओह् आखदा, "तू मेरा नां ते लै, दिक्ख कि'यां थाल मेरे अग्गें औंदा।" तो पंडित जी आरती त्यार करङन, तो मैं इक निक्का जेहा भजन गान लगा, दो टप्पे, इन्ने ताड़ी आरती त्यार होई जंदी ऐ, फिर ओह्दे बाद च। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, ओ नी मैं कमली, ओ नी मैं कमली, नी मैं कमली, नी मैं कमली, कमली नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, ताड़ी मारिए। कमली नी मैं कमली, नी मैं कमली, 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 नी मैं कमली, गोरा दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली। हरि बोल। हारां वल मन कमली कीता। हारां वाले ने सब कमली कीता। मुरली वाले ने सानू कमली कीता। मुरली वाले ने सब कमली कीता। राधा वाले ने सानू कमली कीता। राधा वाले ने सब कमली कीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। जहर प्याला नी मैं आपे पीता। रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई, रुल गई। कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली। हर कोई कहंदा। रावण रोगन हर कोई कहंदा। रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन रोगन हर कोई कहंदा। सानू रोग ना लगा कोई। सानू रोग ना लगा कोई। आशावां मन गल गल ला लै। आशावां सब गल गल ला लै। तेरे रोगी नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली नी मैं कमली, नी मैं कमली, श्याम दी कमली। जय हो। हे गिरधर तेरी आरती गावां। हे बिहारी तेरी आरती गावां। श्याम सुंदर तेरी आरती गावां। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको मनाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं। हे बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे बांके बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं उन चरणों के दर्शन पाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी, ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। मैं उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। हे बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों।